जि ला सुरु याना वा। ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1146 तछलागा दशमी, विक्रम संवत् 2083 असार 26 गते, अथे तुं इस्वी संवत् 10 जुलाई 2026। थौं नुगः मुनाया 18क्वःगु ल्याः, अले थौं 18क्वःगु ल्याःलय् विषय दु हाइकु व नेवाः हाइकु ख्यः। अले थौंया मू वक्ता हनेबहःम्ह भाजु सुरेश प्रधान। दकलय् न्हापां थौंया थुगु ज्याझ्वलय् थन झायादीपिं सकलें हनेबहःपिन्त दुनुगलंनिसें लसकुस व ज्वजलपा दु। अले थौंया ज्याझ्वलय् मू वक्ता हनेबहःम्ह भाजु सुरेश प्रधानजुयात थौंया ज्याझ्वःया मू वक्ताया आसन ब्वने यानादीत इनाप यानाच्वना। झी पासापिं वयेगु क्रम जुयाच्वंगु दइ। झीगु ज्याझ्वः ई कथं चाहिँ झी न्ह्याकेमाःगु जुल। अले थौंया ज्याझ्वः झीसं चाहिँ नेवाः सूचना केन्द्रपाखें, अन वया चाहिँ मेरो विकली, अन नखःनाप व स्वंगू पेजपाखें, फेसबुक पेजपाखें चाहिँ प्रत्यक्ष प्रसारण नं जुयाच्वंगु दु। फेसबुकपाखें स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त नं लसकुस दु, ज्वजलपा। अले थौंया झीगु ज्याझ्वलय् मू वक्ता म्हसीका भचा हाकनं बीमाल धाःसा, वय्कः नेपाल भाषा मंकाः खलः, मुख्यतः नेपाल भाषा मंकाः खलःलय् चाहिँ निक्वः नायः जुयाः ज्या ताःलाक चाहिँ ज्या यानादीम्ह छम्ह भाषासेवी, अले थौंकन्हय् नेपाल भाषा मंकाः खलःया सल्लाहकार कथं चाहिँ ज्या यानाच्वनादीगु दु। अथे तुं चाहिँ वय्कः रेडक्रसया, नेपाल रेडक्रस सोसाइटी संस्थाय् नं आबद्ध दु। अथे वय्कः नेपाल संचार व्यवसायी संघ काठमाडौं व ललितपुरया सल्लाहकार कथं नं दी। अथे तुं चाहिँ नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचःया नं वय्कः सल्लाहकार कथं दी। वय्कः चाहिँ थौंकन्हय् नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ नायः कथं चाहिँ ज्या यानाच्वनादीगु दु। अथे तुं चाहिँ झीगु वय्कः चाहिँ व्यापारिक हिसाबं चाहिँ छगू घरेलु तथा साना उद्योग महासंघया पूर्व अध्यक्ष, अले वर्तमानय् चाहिँ South Asian Countries and ME Forum, SME चाहिँ उ संस्थाया चाहिँ दक्षिण एसियाय् दुगु संस्था खः। उगु संस्थाया वर्तमान अध्यक्ष नं खः। थथे चाहिँ वय्कः चाहिँ यक्व संस्थाय् चाहिँ सामाजिक कथं आबद्ध दु। अले चाहिँ वय्कः राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठान थुकिया चाहिँ वय्कः दांभरि नं खः। अले पद्मरत्न लुमन्ति गुथि, उगु संस्थाय् नं वय्कः दांभरि कथं ज्या यानाच्वनादीगु दु। अले वय्कःया चाहिँ सामाजिक संस्थाय् उगु आबद्धता यक्व यक्व चाहिँ दुगु दु। अले चाहिँ वय्कः चाहिँ व्यापारिक हिसाबं चाहिँ बिजनेस नं वय्कः चाहिँ क्वातुक न्ह्यानाच्वंगु दु। इनोटेक सफू प्रालि, उकिया नं चाहिँ वय्कः चाहिँ चेयरम्यान कथं चाहिँ दीसा, अले स्वनिगः अप्वः प्रालिया नं वय्कः चेयरम्यान कथं दी, अध्यक्ष कथं दी। अले के bore international private limited managing director कथं नं ज्या यानाच्वनादीगु दु। थथे चाहिँ भाषा ख्यः, साहित्य ख्यः, अन चाहिँ थःगु व्यापारिक चाहिँ बिजनेसय् नं वय्कः चाहिँ उलि हे चाहिँ प्यारलली चाहिँ सक्रिय जुयाच्वनादीम्ह हनेबहःम्ह भाजु सुरेश प्रधान। ट्रान्सपरेन्सी इन्टरनेसनल। वय्कः चाहिँ थ्व विविध संघ संस्थाय् स्वयाः दौरानय् न्हूगु छगू संस्थाय् नं वय्कः चाहिँ आबद्ध जुयादीगु, ट्रान्सपरेन्सी इन्टरनेसनल नेपालय् चाहिँ वय्कः कार्य समिति सदस्य नं आबद्ध जुयादीगु दु। सदस्य, साधारण सदस्य जुयादीगु दु। वय्कःयागु सामाजिक क्षेत्रय् गु चाहिँ सक्रियता दु, व चाहिँ सफल रूपं न्ह्यानाच्वंगु दु। अथे तुं चाहिँ व्यावसायिक क्षेत्रय् नं वय्कःया सफलता झीसं खनाच्वंगु दु। आः वय्कःया चाहिँ सक्रियता चाहिँ थौंकन्हय् चाहिँ साहित्यिक पाखे खले जूगु दु। साहित्यिक पाखे छाय्धाःसा वय्कः न्हापा भाषिक संघ संस्थाय् जक छगू कार्यकर्ताया रूपं, नेतृत्वया रूपं चाहिँ ज्या यानाच्वनादीगु। आः ईया चाहिँ माग कथं चाहिँ वय्कलं चाहिँ साहित्य पाखे नं थःगु ल्हाः न्ह्याकादीगु जुल। थौंकन्हय् चाहिँ साहित्यिक गतिविधि नं चाहिँ छगू सशक्त रूपं न्ह्यानाच्वंगु नेवाः हाइकु ख्यःगु संस्था कोरोनाया इलय् चाहिँ स्थापित छगू संस्था खः। उगु संस्थाया थौंकन्हय् नायः जुयाः हाइकु च्वयेगु, च्वकेगु, हाइकु ज्याझ्वःयात व्यवस्थापन यायेगु ज्या यानाच्वनादीगु दुसा वय्कलं चाहिँ बाखं नं च्वयादी, चिबाखं नं च्वयादी। थथे चाहिँ वय्कः थीथी ख्यलय्, साहित्यिक ख्यलय् चाहिँ वय्कःया सक्रियता जूगु धइगु चाहिँ लिपांगु इलय् छगू मचांनिसें साहित्य क्षेत्रय् लगे जूगु छगू परम्परा खःसा वय्कः चाहिँ थः पाको जुइ धुंकाः थः चाहिँ लिपांगु इलय् चाहिँ वय्कः चाहिँ साहित्य ख्यलय् चाहिँ सक्रिय जुयादीगु दु। थथे विविध क्षेत्रय् चाहिँ वय्कःया खँ, सक्रियता झीसं न्यने धुंकाः हाकनं छकः छिकपिं सकसितं नं चाहिँ लसकुस यानाच्वना। अले झीसं चाहिँ दकलय् न्हापां थुगु सेसनय् गु थ्व नुगः मुना ल्याः 18गु, 18य् दकलय् न्हापां चाहिँ झीसं चाहिँ हाइकु विषयलय् खँ ल्हायेगु जुइ। अले हाइकु छु खः, हाइकु धइगु चाहिँ गथे चाहिँ झीगु नेपालय् चाहिँ थौंकन्हय् स्थापित जुइगु कोसिस जुयाच्वन धइगु विषयलय् वय्कःयापाखें निनि चाहिँ न्ह्यइपु ताइ। अले जुयाः चाहिँ वय्कःयात चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ हाइकु विषयलय् थःगु बिचाः तयादीत, अले दकलय् थन चाहिँ सुरुवातय् चाहिँ सकसितं नं लसकुस यानादीत नं जिं थुगु माइक चाहिँ हनेबहःम्ह सुरेश प्रधानजुयात बियाच्वना। हजुर, सुभाय् धर्मजी। थौंया थ्व ज्याझ्वलय् हाइकु व नेवाः हाइकु ख्यःया बारे छुं छुं खँ तयेगु ह्वःताः दत। झी सकसियां थःथःगु इलय् थःथःगु कथं पाः कयाच्वनागु जुल। थौंया पाः जिगु जुल। 18गूगु संस्करणय् थौं थथे हाइकु व नेवाः हाइकु ख्यःया बारे खँ ल्हायेगु कथं चाहिँ साधारणतया जिं स्वयेबलय् चाहिँ हाइकु धायेबलय् थ्व झी सकसियां नं स्यू खँ, थ्व न्हूगु साहित्य विधा खः नेपाःया लागि। नेपाल भाषा ख्यलय् नं उकथं हे दु। अथे धइगु हाइकुया उद्गम स्थल धइगु चाहिँ जापानत नाले वयासां नं थौंकन्हय् थुकिया विषयलय् नं आः गनं गनं नेपालं वंगु खः ला धइगु नं खँ वइच्वंगु हे जुल। चिहाकलं धायेबलय् परम्परागत हाइकु धइगु जापानं उद्गम जू, थुके ऋतुबोधक शब्द तइ, अले कटिङ वर्ड धया तइ, कटिङ वर्ड धइगु चाहिँ झीसं धायेबलय् चाहिँ त्याजिगु खँग्वः नं दुथ्यायेमाः धया तइ। अले संरचनाया कथं चाहिँ न्यागः आखः, न्हय्गः आखः व न्यागः आखःया स्वद्वःया, 17गः आखःया चाहिँ चियागु कवितायात धायेगु हे। मूल रूपं अले अथे तुं थ्व आधुनिक हाइकु धयाः नं थौंकन्हय् आधुनिक कविता थें तुं वये धुंकूगु दु। उकिं नं संरचनागत खँ ल्हायेबलय् न्यागः आखः, न्हय्गः आखः व न्यागः आखःया स्वद्वःया हे कविता जुल। आधुनिक हाइकुया चाहिँ ऋतुबोधक खँग्वः व कटिङ वर्ड अथवा त्याजिगु खँग्वः चाहिँ अनिवार्य चाहिँ ताय्‌की मखु। उके चाहिँ अप्वः यानाः चाहिँ जीवन, लकस अर्थात् वातावरण, अले विकासया खँग्वःयात चाहिँ अप्वः छ्यले वइ। थ्व शहरीकरणया विकास जूसांनिसें थ्व आधुनिक हाइकु प्रादुर्भाव जूगु चाहिँ खने दु। अथे धायेबलय् थुकी गुकिं यानाः चाहिँ आः थौंकन्हय् झीगु जीवन व समाजयात चाहिँ प्रतिबिम्बित याःगु, चियागु कवितायात चाहिँ 5-7-5 या फर्म्याट स्वद्वःया कवितायात चाहिँ हाइकु धायेगु हे। अप्वःसिनं स्यूगु नं थ्व हे खः, जिं स्वयेबलय् थुलि धाःसा गाः जुइ। हाइकु छगू चाहिँ न्हूगु साहित्यिक विधा, न्हूगु साहित्यिक विधा धाःसां थ्व सुरुवात जूगु ला यक्व हे दँ धुंकल, 114 दँ धुंकल। नेपालय् वःगु जक, नेपालय् सक्रिय जूगु जक, थुलि गतिविधि न्ह्याःगु चाहिँ नेपाल संवत् 1144 दँ न्ह्याःगु खँ। आः थ्व खुदँ न्ह्यः 2010 चाहिँ गु कोरोना वल, कोरोना निमित्तं चाहिँ मनूत चाहिँ छेँय् छेँय् लाःबलय् प्याय् प्याय् जुइगु अवस्थाय् चाहिँ थ्व हाइकु गतिविधि न्ह्याकेगु चाहिँ झी हाइजिन टिमपाखें थुकियात चाहिँ सक्रिय जुइगु दु। अले थ्व छगू चाहिँ उगु इलय् चाहिँ फेसबुकय् किपा बी, अले हाइकु च्वकेगु कथं चाहिँ यात। र थ्व हाइकु च्वकेगु ज्या न्ह्याकूबलय् सकलें मनूत फुर्सद दुगु, थुकी सहभागिता जुल। थुकिं चाहिँ थौंकन्हय् छगू संस्थाया रूप काल। थ्व विषय नेवाः हाइकु ख्यः विषय हाकनं थ्व हाइकुपाखें, हाइकु गुलि सिद्ध जुइ फत धइगु चाहिँ थौं थाहा मदु। तर हाइकुया गतिविधि चाहिँ नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात हाकनं छगू चलायमान याःगु धइगु चाहिँ जितः महसुस जुल। अले हाइकुपाखें नेपाल भाषाया ख्वख्वयात चाहिँ हाकनं चाहिँ जीवन्त यायेगु ज्या नं याःगु जितः महसुस जुल। थ्व हाइकु विषय धुंकाः, सुरेश, थ्व हनेबहःम्ह सुरेश प्रधानजुया चाहिँ छगू हानं मेगु विषय दु। व विषय धइगु चाहिँ वय्‌कलं तइगु हाइकु छगू स्वलं चल्ति चाहिँ हाइकु दु। अले हानं मेगु छगू नं हाइकु दु, ल्यून हाइकु। आः थ्व ल्यून हाइकु छु खः, गथे खः, थ्व ल्यून हाइकु गथे यानाः च्वयाच्वंगु विषय हाकनं छकः सुरेश प्रधानजु। हानं सुभाय् धर्मजी। वय्‌कः नेवाः हाइकु ख्यःया छ्याञ्जे नं खः। वय्‌कलं थःम्हं धयामदीगुलिं जिं हानं लुमंकाच्वना। वय्‌कलं धयादी थें नेवाः हाइकु ख्यःया पलिस्था जूगु धइगु चाहिँ नेपाल संवत् 1140 तछलागा एकादश अध्याय जुन 17 तारिख खः। व बुधबार खुन्हु लाःगु जुयाच्वन। आः तकया थुकिया चाहिँ व इलय् चाहिँ झी फिजिकल संरचना चाहिँ दुगु मखुत। फेसबुक ग्रुपय् नेवाः हाइकु ख्यः धयाः चाहिँ व न्ह्याःगु जुल। उकी आः म्हिगः बहनी तक व ल्याखं चाहिँ 1778 म्ह दुजः चाहिँ व ग्रुपय् दयेधुंकल। अथे खःसां नं नियमित रूपं हाइकु ख्यःया थ्व ग्रुपय् नियमित रूपं हाइकु, हाइकु सम्बन्धी छुं छुं खँत पोस्ट याइपिं, हाइकु पोस्ट याइपिं अथवा हाइकु गतिविधि नाप पोस्ट याइपिं पासापिं चाहिँ 100 थ्यंमथ्यं जुयाच्वंगु दु। अथे धयाः नं न्हापा सिबें चाहिँ म्हो हे जुइधुंकूगु खः। कोरोना इलय् चाहिँ वइत चाहिँ जिमिसं धायेगु देय् तःकः ब्वयातःगु अथवा लकडाउन धयाः धयागु खः। व इलय् स्वयां छुं छुं कथं म्हो हे जुयाच्वंगु दु। नेवाः हाइकु ख्यःया गतिविधि आः झी सकसियां नं स्यू हे जुल। मूल रूपं चाहिँ नेवाः अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 धयाः हनेगु यानाच्वनागु दु। अथे हे तुं नेवाः हाइकु ख्यःया बुसादँ उखुन्हु तिनि न्हय्क्वःगु बुसादँ हना। अथे हे तुं प्राविधिक रूपं हाइकु साहित्य विधाया विकास व प्रवर्धनया निंतिं माःकथं सहलह अन्तर्क्रिया ज्याझ्वः ग्वसाः ग्वयेगु, ग्वय्केगु व कथं यानाच्वनागु दु। हाइकु मुना सफू पिथनीपिं हाइजिनपिन्त माःकथं फुथें चाःथें ग्वाहालि यायेगु नं यानाच्वनागु दु। आः थ्व नेवाः हाइकु ख्यःया पलिस्था धुंकाः थ्यंमथ्यं 10 गू सफूयात जिमिसं प्राविधिक रूपं अथवा मेमेगु कथं चाहिँ ग्वाहालि याये धुनागु दु। न्हाचः धर्मजीं धयाथें सुरुंनिसें किपा तयाः किपाया विषयलय् हाइकु च्वकेगु, अले वया लिपा थ्व हाइकु सम्बन्धी भर्चुअल हाइकु वाचन यायेगु व सहलह ज्याझ्वः नं यानाच्वनागु खः। थौंकन्हय् भर्चुअल ज्याझ्वः चाहिँ छुं कथं प्राविधिक कारण चाहिँ दिनाच्वंगु दु। किपाया हाइकु नं आः थ्व न्हू परिमार्जित रूपं यंकेगु धयाः चाहिँ दिकागु जुल। आः मेगु कथं धायेबलय् चाहिँ नकतिनि धर्मजीं धयादी थें तुं हे थ्व ल्यून कविता, ल्यून, अंग्रेजी चाहिँ ल्यून पोइट्री धाइ थुइत। आः नेपालय् चाहिँ गनं गनं चाहिँ चन्द्र कविता नं धायेगु यानाच्वंगु दु। चन्द्र कविता छाय् धाःगु धायेबलय् चाहिँ रोबर्ट केली थ्व जापानी हाइकु फर्म्याटय् च्वयेत चाहिँ थाकुयाः रोबर्ट केली चाहिँ 1960 या दशकय्, 1960 या धायेमाल। अंग्रेजी भाषां हाइकु च्वयेत चाहिँ आः तसकं अलमल जुयाच्वंगु इलय् चाहिँ थ्व न्हू फर्म्याट आः 5-7-5 या फर्म्याटय् मखु, 5-3-5 या फर्म्याटय् हल। 5-3-5 धइगु चाहिँ व 5-3-5 याबलय् व चन्द्राकारया चाहिँ सेप खन व, अर्धचन्द्राकारया सेप खंबलय् चाहिँ उइत ल्यूनेया अर्थ चाहिँ अर्धचन्द्राकारया नं अर्थ वइगु जुयाः चाहिँ ल्यून पोइट्री धाइगु जुल। ल्यून धइगु चाहिँ निगू कथं च्वइगु दु। रोबर्ट केनीया ल्यून च्वइगु चाहिँ 5 सिलेबल, 3 सिलेबल व 5 सिलेबल जुल। 5 3 5 सिलेबल व जुल। अले मेगु ज्याक कलम ल्यून धइगु चाहिँ 3 शब्द, 5 शब्द व 3 शब्द। सोझो हे खः, वया 3 शब्दया जुल। शब्दया ल्याखं चाहिँ च्वइगु चाहिँ कलम ल्यून जुल। 3 शब्द, 5 शब्द, 3 शब्द जुल। रोबर्ट केलीया चाहिँ व सिलेबिक रूपय् च्वइगु ल्यून चाहिँ, ल्यून कविता चाहिँ 5 3 5 या जुल। गन गन अब जिं छथाय् ब्वनागु दु, इन्द्रमाली सरं चाहिँ 3 5 3 धयाः च्वयातःगु दु। व चाहिँ जिं अझै व चाहिँ मखना। 3 5 3 या फर्मय् चाहिँ च्वयातःगु मखना, 5 3 5 या चाहिँ फर्म्याट खः। अब थुकथं थुकथं धायेबलय् अब थुके चाहिँ अब किगो, किरेजी अथवा ऋतुबोधक शब्द अथवा कटिङ वर्डया चाहिँ उलि ल्यून च्वइबलय् चाहिँ अझ चाहिँ वाद्यात्मक अवस्था चाहिँ खने मरु। उके चाहिँ काव्यात्मक भाव चाहिँ पिज्वये माल, तर फर्म्याट चाहिँ संरचनागत रूपं चाहिँ उकथं च्वयेमाः धइगु चाहिँ दु। जिं स्वयेबलय् ल्यूनया चाहिँ थुलि धाःसा गाः थें च्वं। मेमेगु चाहिँ उलि अनुसन्धानात्मक ज्या चाहिँ थुके जुयाच्वंगु मरु। रोबर्ट केलीं चाहिँ हाइकु फर्म्याटत चाहिँ उइत भतिचा परिमार्जन यानाः 5 3 5 स्ट्यान्जा चाहिँ वल। कलम ल्यून चाहिँ 3 5 3 स्ट्यान्जा चाहिँ शब्दय् वल। उलि निगू जक फरक थें च्वं। थ्व चाहिँ ल्यून हाइकुया परिभाषा चाहिँ, हाइकु ख्यःया बारे नं थुकथं खँ वल। हाइकु ख्यःया बारे थप चाहिँ झीसं खँ न्यने। तर आः चाहिँ गु हाइकुया चाहिँ विषय, हाइकु थथे जुइमाः, ल्यून हाइकु थथे जुइमाः धइगु खँ। आः हाइकु छगू निगू वाचन चाहिँ यानाबिल इनाप याये। अले व ल्यून हाइकु गज्याःगु, हाइकु गज्याःगु धइगु भिन्नता फरक नं खनी। अले थ्व झीसं चाहिँ थ्व थौंया चाहिँ खँल्हाबल्हा थ्व प्रस्तुति चाहिँ शैली चाहिँ। थथे आः मेगु चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया विषयलय् हानं थ्व प्रस्तुति चाहिँ अनं लिपा चाहिँ झी हानं न्ह्यसः लिसः तयेगु, जिज्ञासा तयेगु बिचाः दु। आः छकः हाइकु वाचन यानाबिल। सुभाय् धर्मजी, आः हाइकु ब्वने ला माली मखु ला धयाः जिं मतिइ तयेगु, अय्‌सां नं निकू प्यकू जिं थन जिगु हाइकु मध्यय् सरस्वती आः थ्व जितः यःगु हे कथं नं मखु, जिं च्वयातयागु मध्यय् कलेक्सनय् दु, छगू 8कू 10कू ति हाइकु चाहिँ मुंका हे दु। थुइत चाहिँ चरणबद्ध रूपमा सकलं थ्व 10कू हाइकु ब्वनेबलय् चाहिँ थाकुइ ला थें च्वं, न्याकू निं ब्वने जुइ मला। अले लिपा हानं मेगु चरण, मेगु पटकय् ब्वने माली। ल्यून हाइकु, बरु न्हापां ल्यून हाइकु ब्वनेमाः थें च्वं। ज्यू, ज्यू। ल्यून हाइकु न्हापां ब्वनेमाः थें च्वं। थ्व हाइकु ला न्ह्याबलें ब्वनाच्वंगु खः मला। ल्यून हाइकु छकः निं ब्वने का। ओके, न्हापां ल्यून हाइकु ब्वने, अले लिपा मेगु पति हाइकु ब्वने माली का। थ्व मेमेगु हाइकु चाहिँ फुक्कसिनं ब्वनाच्वंगु, ल्यून हाइकु निं ब्वने सुरु याये। थ्व प्यकू न्याकू जक तयातयागु, यक्व ब्वनेगु चाहिँ जिं बिचाः यानागु मदु। थ्व न्हापांगु थथे याना तया। मगःया शिखर शैली, म्वाय्‌लि दुनेया ख्वः सः थ्वल, लमि दुखं च्वन। मगःया शिखर शैली, म्वाय्‌लि दुनेया ख्वः सः थ्वल, लमि दुखं च्वन। हानं छकः ब्वने। मगःया शिखर शैली, म्वाय्‌लि दुनेया ख्वः सः थ्वल, लमि दुखं च्वन। मेगु, पंजःया बखुं ज्वः। पंजःया बखुं ज्वः, हिमालया च्वका त्वपुइगु व्यर्थ कुतः। पंजःया बखुं ज्वः, हिमालया च्वका त्वपुइगु व्यर्थ कुतः, दृष्टिं झय्‌पुइगु मिखा। पन्जाया बखुंज्वः हिमालय् च्वका त्वपुइगु व्यर्थ कुतः दृष्टिं झय्‌पीगु मिखा। मेगु, मचाखाचा निर्यात यात। मचाखाचा निर्यात यात, देशप्रेमया सः ब्वयादिल। मचाखाचा निर्यात यात, देशप्रेमया सः ब्वयादिल, क्वाःलः छफुति आसं चाल। मचाखाचा निर्यात यात, देशप्रेमया सः ब्वयादिल, क्वाःलः छफुति आसं चाल। मेगु, राष्ट्रिय निकुञ्ज दुने। राष्ट्रिय निकुञ्ज दुने मात्तु माला जुल ऐरावत लुयावल भृगु। राष्ट्रिय निकुञ्ज दुने मात्तु माला जुल ऐरावत लुयावल भृगु नवराज काठी पिने। राष्ट्रिय निकुञ्ज दुने मात्तु माला जुल ऐरावत लुयावल। राष्ट्रिय निकुञ्ज दुने मात्तु माला जुल ऐरावत लुयावल भृगु नवराज काठी पिने। मेगु लिपांगु, मां च्वसा थ्व तं, मां च्वसा थ्व तं, गन दिके इतः मितः कन। मां च्वसा थ्व तं, गन दिके इतः मितः कन, कुंचलय् लाकमं भ्वाक्क। मां च्वसा थ्व तं, गन दिके इतः मितः कन, कुंचलय् लाकमं भ्वाक्क। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। थ्व हाइकु धुंकाः चाहिँ भतिचा वातावरण चलायमान जू थें जितः ताल। नसा तक चाहिँ हाइकुया सिद्धान्त जक जूबलय् झीत शान्त यानातःगु, तर हाइकु साहित्यया चाहिँ छगू क्षमता थें जितः ताल। साहित्य आफै नं शालीन जुयाः नं झीत चाहिँ चलायमान यायेगु क्षमता दयाच्वनी। नकतिनि ल्यूने हाइकु चाहिँ न्यागू न्ह्यब्वयादिल। हाकनं चाहिँ मेगु हाइकु चाहिँ न्ह्यब्वयादी तिनि। हाकनं छकः चाहिँ थुगु अछिंलय् झीसं, जिं चाहिँ न्हाचः थ्व ज्याझ्वलय् न्ह्यः चाहिँ म्हसीका मबिसे ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। तर जिगु थ्व शैली नं खः। जिं पहिला थःगु नां धायेगु चाहिँ बानी मदु। अले बिचय् गन थाय् लाक मिले जू अन नां धायेगु बानी खः जिगु। जि चाहिँ छिकपिनि न्ह्यःने दनाच्वना धर्मकृष्ण सिकःमि। अले नेवाः हाइकु ख्यःया थौंकन्हय् छ्याञ्जे कथं ज्या यानाच्वना। थ्व दौरानय् चाहिँ नुगः मुनाः चाहिँ छगू चाहिँ जितः चाहिँ सशक्त, थ्व चाहिँ थ्व विषयगत साहित्यिक विषयलय् चाहिँ सहलह यायेगु, अले व विषयलय् जानकारी काये मदुपिं साहित्यकार या न्हूपिं चाहिँ जनरल मनूतय् लागि नं थ्व छगू चाहिँ थाय्, बांलाःगु थाय् खः, थ्व बांलाःगु इभेन्ट खः धइगु जितः ताः। आः थौं झीसं चाहिँ हाइकु विषयलय् खँ ल्हानाच्वना। अले हाइकु लिसे आः नकतिनि ल्यूने हाइकु विषयलय् नं चाहिँ छगू सैद्धान्तिक पक्ष नं वन, आः हाइकु न्यागू नं वाचन जुल। आः चाहिँ विषय झीसं खँ ल्हायेगु जुइ नेवाः हाइकु ख्यः। अले नेवाः हाइकु ख्यःया विषयलय् आः जि थः छ्याञ्जे जूगु कारणं जिं चाहिँ छुं छुं धायेमाःगु जिगु नं कर्तव्य थें जितः ताल। नेवाः हाइकु ख्यः धायेबलय् चाहिँ न्हाचः नं धया लकडाउनय् जन्मे जूगु छगू चाहिँ समूह, थ्व चाहिँ मोटिभेसनल चाहिँ इभेन्ट, मोटिभेसनल ग्रुपया रूपं विकास जुल। आः थ्व चाहिँ संस्थागत रूप कायेबलय् चाहिँ कोसिस यानाच्वंगु दु, थुइत वैधानिक रूप बीगु नं कोसिस यानाच्वंगु दु। आपाःबौंनि निवाः न्ह्यः तिनि चाहिँ थुकिया चाहिँ छगू गतिविधि नं जूगु जुल। न्हय्क्वःगु चाहिँ बुसात नं क्वचाःगु जुल। उगु बुसातय् चाहिँ हाइकु वाचन नं जूगु जुल। अले चाहिँ झीसं चाहिँ हाइकु हना धकाः नं चाहिँ हनेबहःम्ह नरेश शाक्यजुयात हनागु नं जुल। थथे चाहिँ छगू चाहिँ अप्रत्याशित रूपं चाहिँ जन्मे जूगु छगू गतिविधि। अले व गतिविधि चाहिँ संस्थाया रूप कयाः चाहिँ छगू समाजय् चाहिँ साहित्यिक गतिविधियात चाहिँ सक्रिय यायेगु, साहित्यिक गतिविधियात चाहिँ निरन्तरता बीगु चाहिँ गु चाहिँ ज्या याःगु ज्या, थ्व ज्याय् चाहिँ फुक्क झीगु नेपाल भाषाया चाहिँ साहित्यकारपिन्सं चाहिँ साथ बियाच्वंगु जुल। अथे जुयाः थुकिया चाहिँ सहभागिता नं यक्व दु। अले थ्व हाइकु विधा चाहिँ ठ्याक्क दाबुकं स्वयेबलय् सरल विधा जुयाः नं थुकिया आकर्षण बढे जू। तर वास्तवय् चाहिँ थ्व हाइकु विधा सरल मखु, गहन खः। अले बिस्तारं चाहिँ थुकिया चाहिँ अध्ययन यानावं, थुकिया सहभागी जुवं चाहिँ थ्व गहन विषय जुयाः हाकनं लिचिला वंपिं नं झीसं खनाच्वना। हाइकु च्वयेगु जक चाहिँ विषय नं गहन मखु। हाइकु ख्यः, हाइकु क्षेत्रयात चलायमान यायेगु, हाइकु साहित्ययात चाहिँ सक्रिय यायेगु ज्या नं गहन विषय जुल। छाय्धाःसा गहन विषययात न्ह्यःने यंकेगु धइगु, गहन विषययात स्थापित यायेगु धइगु नं व स्वाभाविक रूपं गहन विषय जुल। अथे जुयाः चाहिँ आः थ्व हाइकु ख्यःया विषयलय् थप खँ तयादीत झी भाजु सुरेश प्रधानजु, वय्कः चाहिँ हाइकु ख्यःया नायः नं जुयादी। अय् जुयाः चाहिँ वय्कःया थुके चाहिँ सक्रियता नं यक्व दु। खला हाइकु ख्यलय् चाहिँ सनादीम्ह झी दिलबहादुर चित्रकार, वय्कः थौंकन्हय् चाहिँ न्वकू कथं दी। वय्कःयागु योगदान नं अतिकं मुंवंगु दु। तर नं चाहिँ आः नायःया हैसियतं ज्या यानाच्वनादीगु छगू संस्थाया चाहिँ परिचय व संस्थाया योगदानया विषयलय् चर्चा यानादिल जिं इनाप यानाच्वना। जिं स्वयेबलय् आः न्हाचः छुं छुं भति भति ला वये धुंकल थें। अथे खःसां नं आः थौंकन्हय् थ्व लगत्तै जूगु भति उखुन्हु वैशाखं खँ ल्हायेबलय् चाहिँ अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसय् नेवाः हाइकु ख्यः खनेदत। असारं चाहिँ बुसादँया खँ खनेदत। अथे हे तुं छगू निगू सफूया नं खँ पिहां वये धुंकल। उखुन्हु तिनि बेल्जियमय् च्वंम्ह हनेबहःम्ह हाइजिन रुक्मिणीजुया सफू नं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस खुन्हु पिकयागु जुल। तर थथे गतिविधि चाहिँ जानाच्वनागु खःसां संरचनागत व सैद्धान्तिक सफूत विषयलय् चाहिँ झीके सफू मरु हे धाःसां नं ज्यू नि अले। छगू ला झीके चाहिँ थ्व झी कृष्णभक्त बोडेजुं पिकयादीगु चाहिँ नेवाः हाइकुया जातः धाःगु पति थ्व सफू दु। थुकिं चाहिँ छुं छुं योगदान चाहिँ झीत रेफरेन्स चाहिँ बियाच्वंगु दु। अथे हे तुं थौंकन्हय् तिनि तुयु पुंजुं चाहिँ थ्व नेपालया हाइकु धाःगु पति छगू चाहिँ पिकयातःगु थुके गन गुलि सफू पिहां वल, छु छु पिहां वल चाहिँ थुके दु। प्रतिनिधि कथं सुयु सुयु सफू पिहां वये धुंकल, उयु उयु चाहिँ निपु निपु हाइकु नं तयातःगु दु। थुके नं रेफरेन्स भ्यालु चाहिँ दु। अथे नाप नापं तुं मेमेगु धइगु आः अन्तर्वार्ताया खँ जुल। अथे अथे कथं चाहिँ इन्द्र माली सरया चाहिँ नःलि चाहिँ यक्व पिहां वयाच्वंगु दु। अथे हे तुं नेवाः हाइकु निलापौ धयाः चाहिँ 22-23 अंक तक पिहां वःगु दु। अज्याःगु कलेक्सन यायेत नं छुं छुं कथं जिके, जिमिगु टिमके चाहिँ व फुक्कं कथंया कलेक्सन मदुनि। आः तक हिसाबं स्वयेबलय् हाइकु व हाइकु सम्बन्धी सफूत 100 गुलिं मल्याः धुंकल। उके मध्ये जिके, जिं कलेक्सन यायेत कोसिस यानाच्वनागु दु। व दःसां नं उके हानं मेगु छगू चाहिँ डकुमेन्टेसन मेखतं जुइ दी। तर आःया विषय धइगु जिमिसं खनाच्वनागु, हाइकु गय् याना च्वयेगु, हाइकु छाय् च्वयेगु, हाइकुया संरचना गथे जुइमाः धइगु चाहिँ सैद्धान्तिक रूपं चाहिँ यो कमी कमजोर थें च्वन। थ्व इस्यु चाहिँ जिं ब्वनाच्वनागु, जिं स्वयाच्वनागु, जिं खनाच्वनागु कथं नेपाःया विभिन्न भाषाय् जक, नेवाः भाषाय् जक मखु कि विभिन्न भाषाय् नं अज्याःगु इस्यु दु। मैथिली नं गनं गनं खना, खय् भाषाय् नं खना, मेमे भाषाय् नं खनाच्वनागु दु। अथे हे तुं साउथ एसियन कन्ट्रिजया रेफरेन्स बंगाली नं अज्याःगु अज्याःगु खना। बंगाली ला रवीन्द्रनाथ टेगोरं चाहिँ व 1916, 1920 पाखे चाहिँ व जापान वना वःबलय् चाहिँ व सुरु याःगु खः इन्डिया। बंगाली भाषां सुरु याःगु, आः मेमे हिन्दी भाषाय् नं दु, मेमे भाषाय् नं दु, झीसं स्यू भाय् दु। इमिके इमिके नं दु अज्याःगु खँ। आः अंग्रेजी अथवा युरोपय् वनेबलय् ला अझ हानं मेगु कथं वये धुंकाः 2004 चाहिँ the haiku foundation वये धुंकाः इमिसं चाहिँ विभिन्न रूपं चाहिँ विकास क्रमय् चाहिँ विभिन्न प्याटर्न चाहिँ हइच्वंगु दु। गनं चाहिँ थ्व ल्यूने हाइकु धाःथें दु, अथें तुं मेगु प्यझ्वःया हाइकु नं दु, निझ्वःया हाइकु नं दु, अज्याःगु किसिम किसिम वये धुंकल। तर झीसं फलो याना वयाच्वनागु धइगु 5-7-5 या स्वझ्वःया, 5-7-5 आखःया स्वझ्वःया कवितायात परम्परागत व आधुनिक हाइकुयात चाहिँ उइत कःघाना वनाच्वनागु खः। थुइत परिमार्जन यायेत उखुन्हु खँ जूगु खः। उइत धायेबलय् चाहिँ थुगु चाहिँ मानक अथवा मापदण्ड छगू दय्केत धाःसा चाहिँ अःपुइ धइगु दु। थ्व झ्वलय् चाहिँ उखुन्हु सुधीर ख्वबिजुं जिके छगू अन्तर्वार्ता काः थौंकन्हय् पत्रिका थ्व इस्युलय् चाहिँ पिहां वःगु दु, थ्व नं छकः ब्वनादिसँ, थुके नं छुं छुं धयागु दु जिं। उके नं जिं खनागु चाहिँ थ्व मानक अथवा स्थापित साहित्यिक संस्थातय्सं थ्व प्रयास याःसा, कुतः याःसा चाहिँ थुइत याये फइ। हाइकु ख्यःया जक थः याकःचाय् कुतलं चाहिँ याये फइ चाहिँ अभिप्राय नं उके धइगु। मेगु धइगु चाहिँ उखुन्हु उज्यालो एफएमय् सिल्भियाजुं नं इन्टरभ्यू काःगु दु, उके नं अथे धइगु दु। थौं हानं रिपिट जुइ दु धयाः धयादीगु दु। वःम्हस्यां न्यनादी चाहिँ मसिल। थथे थथे तुं आःया च्यालेन्ज धइगु चाहिँ रेकर्डिङ सिस्टम व मानक दय्केगु च्यालेन्ज थें च्वंगु दु। थुकिं यात धाःसा कन्हय् दिनय् कतौं लिखित रूपं न्हाचः धर्मजीं धयादिल, नेपाल सम्बत 1109 लय् न्हू जापानी हाइकु धइगु चाहिँ अनूदित सफू चसापासाया लुखां पिहां वःसां चाहिँ हाइकु धइगु खँ दत। अनं लिपा 1113 तवामरुया चाहिँ नेवाः हाइकु धयाः पिहां वल। वयां लिपा चाहिँ विमलजीपिनिगु, कृष्णभक्त बोडेपिनिगु, तुयुपुंया, थुमि थुमि सफू ला पिहां वल। तर 1125 पाखे वये धुंकाः हानं नेवाः हाइकु मुना धयाः चाहिँ तुयुपुंजु, दया खड्गीजु, वय्कःपिं टिम ज्वनाः चाहिँ हानं नेवाः हाइकु मुना धयाः चाहिँ पिहां वःगु दु। वयां लिपा हानं नेपाल सम्बत 1140 य् नेवाः हाइकु मुना निगू धयाः चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया लुखां प्रकाशित जुल। अज्याःगु संकलित रूपं दु। छगू प्र्याक्टिस चाहिँ झीगु नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ प्यम्ह न्याम्ह च्याम्ह 10म्ह हाइजिनपिनिगु चाहिँ संकलित हाइकु चाहिँ प्रकाशन जुयाच्वंगु खने मदु। छम्ह छम्हय्सिगु गुलिसिगु तःपं, गुलिसिगु चिपंया चाहिँ हाइकु सफू चाहिँ पिहां वयाच्वंगु दु। तर संकलित निम्ह प्यम्ह च्वमिपिनिगु चाहिँ छम्ह अथवा छम्ह अप्वः हाइजिनपिनिगु चाहिँ सफू चाहिँ पिहां वयाच्वंगु खने मदु। आः व नं मेगु न्हू प्र्याक्टिस जुइफु ला झीत, उकिं सहयोग जुइ ला। छाय्धाःसा सफू पिथनेगु चाहिँ थौंकन्हय् उलि अःपु ज्या चाहिँ मखुत। रिसोर्सया खँ, बौद्धिक खँ धायेबलय् चाहिँ व प्यम्ह न्याम्ह च्वनेबलय् चाहिँ टिम स्पिरिट अप्वः दयाः चाहिँ याकनं ज्या सिधइ जुल। छम्हय्सिगु जक याःबलय् थःम्हं लगे जुइगु ला अथे च्वं। थ्व थ्व कथं यायेबलय् चाहिँ आःया च्यालेन्ज चाहिँ सामूहिक स्वामित्वया चाहिँ सफू पिहां वयेमाल। हाइजिनपिनिगु, अले मेगु चाहिँ मानक चाहिँ तयार यायेमाः थें जिं ताय्काच्वनागु दु। थ्व खँ चाहिँ मूल उद्देश्य चाहिँ पुस्ताइ नेपाल भाषा एकेडेमी भाइस चान्सलर नं जुयादी, वय्कःपिन्सं नं कुतः यानादीमाल, अथवा नेपाल भाषा केन्द्रीय विभाग, एकेडेमिया लेभलय् चाहिँ वय्कःपिन्सं स्वयाः व खँ चाहिँ थ्व एकेडेमी लेभलं थ्व इनिसिएसन काःसा ला झन हे जुल। एकेडेमी जक नं एकेडेमिक रूपं चाहिँ याये फइ मखु। जिं स्वयेबलय् अझ नेपाल भाषा केन्द्रीय विभागं थुइत छगू मानक दय्केगु थ्व एकेडेमिक स्ट्राटेजी दय्कूगु चाहिँ अझ बांलाइ थें जितः ताइच्वंगु दु। अले आः नेपाल भाषा एकेडेमी नं एकेडेमिया हे ज्या याइ जूगुलिं चाहिँ अज्याःगु कथं ज्या यानावन धाःसा हाइकु ख्यः स्वानावनेगु, अले साहित्यिक संस्थात स्वानावनेगु ला अझ तिबः बीगु कथं, ग्वाहालि यायेगु कथं चाहिँ व ला तयार हे दु। नेपाल भाषा एकेडेमी एक्सपिरियन्स धायेगु खःसा ला सांस्कृतिक ज्ञानकोशय् अपाय् अपाय् न्हू भोल्युम नं पुस्तायापिनिगु पुतलं चाहिँ जुइ धुंकल। अथे यस्तो आः थ्व डिजिटल भर्सन नं वये धुंकल। अज्याःगु कथं जुयावन धाःसा अःपुइ ला थें जिं ताइच्वनागु दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। वय्कलं चाहिँ सभापति कैसो धाल। वय्कलं चाहिँ गु नेवाः हाइकु ख्यःया विषयलय् खँ तयादिल। अले नेवाः हाइकु ख्यःपाखें चाहिँ छगू चाहिँ त्वपुगु। नेवाः हाइकु ख्यःपाखें 3.25 पौ धकाः चाहिँ पिथनागु जुल। अले 3.25 पौलय् चाहिँ गज्याः धाःसा चाहिँ हाइकु ख्यलं याइगु गतिविधि मध्ये छगू भर्चुअल हाइकु वाचन। अले हाइकु वाचनय् वइपति व हे हाइकुयात चाहिँ सवाः पत्रिकाय् चाहिँ झीसं संस्करण रूपं पिकयाच्वनागु जुल। अले आः थौंकन्हय् व सवाः पत्रिका नं दिनाच्वंगु इलय् उखुन्हु तिनि गुसादँया लसताय् हाकनं चाहिँ लसता पौ, सवाःया चाहिँ लसता पौ चाहिँ पिदंगु जुल। थथे चाहिँ हाइकु ख्यःपाखें जुयाच्वंगु गतिविधि विषयलय् अले चाहिँ आः वया हाइकुलय् चाहिँ छगू मेजरमेन्ट या मानक चाहिँ माःगु, हाइकु च्वयेत छु छु विषयलय् ध्यान तयेमाः धइगु विषयलय् अझ आधिकारिक संस्थां हे थुकियात चाहिँ ज्या यायेमाःगु चाहिँ गु खँ। अले नेवाः हाइकु ख्यलं चाहिँ यायेमाःगु थुकिया चाहिँ ग्वाहालि खँ जिं स्वयेबलय् गु खँ दु। अब व अनुसार चाहिँ गु चाहिँ थौंया चाहिँ मू वक्ता भाजु सुरेश प्रधानजुपाखें थःगु खँ तयादिल। आः थ्व खँ तयेगु दौरानय् हाइकुया खँ, ल्यूने हाइकुया खँ, अले नेवाः हाइकु ख्यःया विषयलय् स्वंगू विषय चाहिँ खँ वनी धुंकल। आः थन चाहिँ झी ब्वति कयादीपिं हनेबहःपिं थन दी, यक्व दी। आः जस्तै थन झी नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, झीगु नुगः मुनाया चाहिँ हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार दी। अथें तुं चाहिँ थन यक्व हनेबहःपिं दी। स्वयेबलय् भतिचा त्यानुचाल जुइ सायद। आः चाहिँ थ्व प्रतिक्रिया काये फइके वनेमाली थें च्वं। झी थ्व नुगः मुनाया छगू पार्ट हो। आः वक्तां चाहिँ प्रस्तुति याये धुंकाः चाहिँ ब्वति कयादीपिं हनेबहःपिंपाखें चाहिँ प्रतिक्रिया काये। आः प्रतिक्रियाया दौरान चाहिँ सुरु याये, थुकिं चाहिँ। थकान। हाइकु ब्वनेगु धकाः धाल, हाइकुया च्यूताः थ्व धकाः धाल। मुक्तक ब्वनेगु चलन दु। अन वया गजल ब्वनेगु चलन दु, मखु ला। तर हाइकु नं लुमंकाः ब्वनेगु चलन दयेमाःगु खः। तर आः तक जिं छपु हाइकु ब्वने ने धकाः चाहिँ जितः यःगु हाइकु थ्व धकाः चाहिँ ब्वनेगु चलन मदु। थ्व गय् यानाः याःसा थ्व हये फइ धइगु छगू च्यूताःया विषय खः। व धकाः धइगु नं झी हाइकु ला च्वयाच्वना, हाइकु प्रति झीपिं धात्थें समर्पित जुयाच्वनागु खः ला मखु ला? मखु ला, दुनेंनिसें चाहिँ समर्पित जुयाः हाइकु च्वयाच्वनागु खः ला मखु ला? या न्ह्यसः चाहिँ थुकिं तयाच्वंगु दु थें जितः फिल जुल। अय्‌जूगु कारणं यानाः, न्हाचः स्यनीगु धाल, छु छु धाल, मखु ला। व मेगु चाहिँ ल्यूने धाल, न्ह्यःने धाल, मखु ला। छु छु दु, ल्यूने, न्ह्यःने, मखु ला। थ्व फुक्कया दुने चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ, व झीसं कविता च्वयेबलय् बिम्ब व प्रतीकत प्रधानता बियाः गद्य कविता च्वइ, पद्य दुने चाहिँ आखिरय् व मूल्यांकन याःबलय् व बिम्ब व प्रतीकया कारणं यानाः व कविता बांलाः जुयाच्वनी, मखु ला। व अले उकी चाहिँ व छन्दया पति थःगु रोल ला थःगु थासय् दु। अथे कथं जक झीसं कयाच्वना थें नं त फिल जुइ। अले अथे धइगु अथे खः ला मखु ला, जुइमाःगु अथे खः ला मखु ला धइगु थःम्हं हे मस्यू दुने। रियल्ली चाहिँ हाइकु गय् जुइमाःगु ले सा धकाः चाहिँ माः जुइत नं झी अज्याःगुलिं पोख्तपिं छंम्ह झी पासापिं नं थन दयेमाःगु व अले इपिं नाप खँ कालबिल यायेमाःगु, अज्याःगु सफू ब्वनेमाःगु नं छगू बाध्यता दु थें च्वं। अले व हिसाबं स्वयेबलय् चाहिँ, जिं ला लिपा लिपा तिनि का, व अथे यानाः झीसं व प्रतीक व बिम्ब तयाः चाहिँ झीसं गु न्हापा लिपा गद्य भाय् च्वइथें 500 500 दिं थःगु खँ तयेबलय् चाहिँ अथे नं मनं ला थी, झीत ला थी व। अथे थ्यूत जक ल्यूने धाइ खनिसा, मला, ल्यूने छु, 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 छु? हाइकु। मेगु छु न्हाचः? हाइकु। मखु, स्यनीगु, स्यनीगु। स्यनीगु धकाः चाहिँ व्यंग्यात्मक रूपं थःगु मनय् च्वंगु खँयात तयाः असियां धाइ। तर उखुन्हु चाहिँ व अभि सुवेदीया चाहिँ गु जापानिज हाइकुया गु अनुवाद सफू खः। व स्वये धुंबलय् व अले न्हापा नं छलफल जुयाच्वंगु कथं स्वयेबलय् ला अन इमिसं बिम्बया बाहेक नं इमिसं छगू चिज माः वनीगु धकाः धइगु चाहिँ अन चाहिँ व हाइकुलय् दुने चाहिँ समग्र रूपं हानं चाहिँ अन्तर्गत छगू चित्रण यानाः चाहिँ छगू किपा थें छगू चाहिँ बीत स्वइ जुयाच्वनागु व, मखु ला। अज्याःगु चाहिँ खने दु व। व लक्षणत नं झीसं चाहिँ बांलाक थुइका कायेमाःगु, काये फय्केमाःगु खः ला। जिं ला मचाये तिनि उकिया बारे, थ्व हाइकुया बारे काये, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ थुकिया ज्वनय् चाहिँ झीपिं चाहिँ भतिचा नी याना मच्वना ला धयां चाहिँ दः च्वं का। तर अय्‌सां तबि नं थन विभिन्न विचारत दु। विभिन्न विचारत दु कि हाइकु धकाः धइगु चाहिँ झी नेपाल भाषां च्वये ज्यू ला मज्यू ला, छाय्‌धाःसा झी चाहिँ 5-7-5 धकाः धायेबलय् चाहिँ प्यंगः न्यागः अथे यानाः वइ। जापानिज भाषाय् ला छगू आखलय् दुने छगू शब्द कःघाइगु शब्दत यक्व दु नि, मखु ला। अले उकी दुने यक्व खँ तयेबलय् केदारसित न्ह्याबलें तइतिनि, मखु ला। व पंगलः नं झीके मरुपति मखु दु। अय्‌सां तबि नं मनूतय्‌सं छुं न छुं खँ व्यक्त ला यानाच्वंगु दु, मखु ला। व यानाः अय्‌जूगु कारणं यानाः झीगु हाइकुया साइज मेगु जुइमाः ला धकाः धइगु नं छगू प्रश्न खः छु। झी व इनोभेटिभ जुयाः चाहिँ, मखु ला, नेपाली भाषां च्वयेबलय् चाहिँ जापानिज भाषाय् 5-7-5 जू थें चाहिँ झी उकथं मवंसे मेकथं वने माःगु ला धइथें नं च्वं। आः हाइकुलय् दुने चाहिँ तसकं हे विज्ञ जुयाः चाहिँ हाइकुलय् चाहिँ आधिकारिक जुयाः खँ ल्हाइपिं खनाः चाहिँ जितः चाहिँ छकः निकः चाहिँ इतःमितः खनीगु दुने। अले हाइकु धइगु हे 5-7-5 हे हाइकु खः, मेगु छुं हे मखु थें च्वंक चाहिँ का छगू आखः उकथं जुल कि छगू हाइकु मिले मजू। उलि चाहिँ धाःसा विज्ञ चाहिँ उलि चाहिँ प्राप्त जूगु दु, मखु ला। व चाहिँ सिक्क रनक्क तःधं पिहां वइ, मखु ला। फुक्क चिज चाहिँ अन हाइकुया चाहिँ स्वरूप फुक्क दयाः नं चाहिँ हाइकुलय् धाःथें फुक्क चिज धाये फयाः नं चाहिँ अन चाहिँ वयाः चाहिँ छगू मात्रा गडबड जूगु कारणं यानाः चाहिँ व हाइकु चाहिँ त्वःते मफयाच्वनी अवस्था दुने व च्वमि चाहिँ छु धाःसा उइत हाइकु धकाः धाये मास्ति वः। अले यो पट्टि जितः नं अथे जूगु दु छु, छकः निकः, मखु ला। जितः नं अथे जूगु दु। तर अथे व हाइकु चाहिँ अथे जुयाः यानाः चाहिँ फेसबुकय् तयेसा लगे का। छौं हाइकु मजुल धकाः चाहिँ अन चाहिँ छौ तुरन्त अन चाहिँ समालोचना, आलोचना यानाः चाहिँ समालोचना खना नं जितः हिमिचाः, मखु ला। हिमिचाः अथे जूगु कारणं यानाः, अथे धाःबलय् चाहिँ आः हाइकु अभियान छु खः ला झीगु? ज्याख्यलय् दुगु अभियान खः ला, ज्याख्यलय् मदुगु अभियान खः ला धकाः धइगु खँ पिहां वइ। अभियानया रूपय् वये फु चाहिँ जिं स्वये तःधंगु चिज खः, मखु ला। छाय् नालाच्वन, छु थें नालाच्वन, व थःगु थासय् दु। तर हाइकुत गु माया यानाः चाहिँ हाइकुलय् दुने चाहिँ रस कयाः मनूत वइच्वंगु खः। आः व चाहिँ जिं स्वयेबलय् फलदायी खः। व चाहिँ फलदायी खः। आः उइत ड्राइभ यानाः झीसं थातय् थ्यंके माःगुलिं दुने चाहिँ आः थ्व हाइकु प्रतिष्ठान धाःपिं, हाइकु ख्यः धाःपिं, इमिगु थःथःगु जिम्मेवारी चाहिँ दु, मखु ला। आः उकी चाहिँ झीसं चाहिँ गुकथं वने धकाः धइगु चाहिँ व चाहिँ चुनौती चाहिँ दु, मखु ला। आः गथे कि आः छगू हिसाबं धायेमाल धाःसा चाहिँ व चाहिँ किपालय् तयाः चाहिँ किपा स्वयाः चाहिँ हाइकु च्वयेगु पति गु अभियान सुरु जुल खः। आः उकिं चाहिँ जितः प्रेरणा ब्यूगु खः का छु। उकिं प्रेरणा ब्यूगु खः। छगू अभ्यास यायेगु निंतिं चाहिँ छु धाःसा न्हापा लिपा च्वया मच्वंपिन्सं व चित्र स्वयेसारकि हाइकुया फर्माटय् दुने च्वनाः सोचे यानाः चाहिँ छपु हाइकु उकिं सृजना यायेगु पति अभ्यास चाहिँ उकिं ब्यूगु खः, मखु ला। आः जितः ला छु जुल धकाः धाःबलय् चाहिँ आः जि व थ्व फेसबुकया पति थ्व धर्म व नियम चाहिँ मस्यूगु कारणं यानाः चाहिँ आः बद्री वैद्यनाथ चाहिँ का छौं हाइकुया किताब छगू पिकाये माल, आपाः ला मखु, मखु ला, सः सःया छगू हाइकुया छगू किताब पिकाये माल, का थ्व ला याये माली का, उया वचन छगू तयाबी धकाः धया। यानाच्वना का 100 वटा हाइकु नं थन लिपा जू ला गन थ्यं गन फुक्कं ब्वयावन पछि। मोबाइलं ब्वयावन। ब्वयावन, मखु ला। अब व ब्वयावन जक मखु धया। व ब्वयावन ला ब्वयावन, मखु ला, व ला वन। तर चाहिँ छु धाःसा, व गु व फोटोय् अभ्यास यानाच्वनागु खः। फोटोय् अभ्यास यानाच्वनागुलिं छकः निकः ला चाहिँ इतामता तंकाः भतिचा असान्दर्भिक फोटो वल ला धइथें चाहिँ च्वं। तर यक्व इलय् चाहिँ छु धाःसा चाहिँ पत्याः मजुइक चाहिँ दु दुने छगू अभिव्यक्ति बी छ्यंगु पति, छगू भावुकतायात साला यंकेगु पति अज्याःगु पिक्चर चाहिँ बियाच्वंगु दु। व सफलता खः छु व। उकिं थःगु थाय् बियाच्वंगु खः। व छाय् कन्टिन्यू मजुल धइथें जाःगु नं छगू खँ खः। आः मेगु चाहिँ छु धाःसा, जि अप्वः नवात मखु ला। आः मेगु चाहिँ छु धाःबलय् चाहिँ, जि सिधय्काः छ्वये। मेगु चाहिँ छु धाःबलय् कम से कम झीसं धर्मपूर्वक चाहिँ छु धाःसा चाहिँ जिं हाइकु च्वयाच्वना, थ्व हाइकुलय् जुन जिं धायेत्यंगु खँ थ्व खः धकाः धाये फय्के माः का। मखु ला, व धाये मफुम्ह मनुखं व हाइकु च्वःगु जुइ ला? मखु ला। आः थन ला चाहिँ अथे छम्ह निम्हय्सित अथे याना छु ला। आः जिं हाइकु च्वयाच्वना सिधल का। मखु ला, आः पाठकपिनिगु ल्हातय्, मखु ला, पाठकं छु अर्थ स्यत अथे। ओहो। आः थ्व थ्यंक झीपिं चाहिँ च्वयेगु लेभलय् थ्यंक चाहिँ खँ ल्हाये मज्यू। छगू साहित्यया छगू ल्याङ्ग्वेज दु, व ल्याङ्ग्वेजं धायेत्यंगु आशय थ्व खः, व धायेत्यंगु आशय चाहिँ मेपिन्सं कःघानाः चाहिँ व ग्रहण याना कायेगु पति गु छगू चाहिँ पद्धति दु। व पद्धति दुहां मुंक वया नाघय् जुया वनाच्वंगु पति चिजत चाहिँ, मखु ला, त नं हानं चाहिँ जिं च्वयागु फुक्कं ठीक दु धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ अभिमान कायेगु कथं खःसा, व अभिमानं हाइकुत म्वाकी कि मम्वाकी, पछि जे, अय्‌जुया रियल्ली हाइकु च्वइम्ह मनुखं चाहिँ जिं थुकी थ्व हे धायेत स्वयागु खः, मिले जूसा मिले जू, मिले मजूसा मिले मजू, पाठकीय प्रतिक्रिया नं कायेगु क्षमता दयेमाः। व अभ्यास नं यायेमाल धयागु जिगु भनाइ खः। धन्यवाद। जि पुस्तायात लास्टय् बी धकाः। सकसितं ज्वजलपा। जि खँ ला थथे न्यँ न्यँ, च्वँ च्वँ, च्वँ च्वँ, न्यँ न्यँ सय्‌का वयाच्वना खः मखु ला। आः थ्व सिलसिलाय् जिं चाहिँ यक्व नवाये मखु। उखुन्हु झी कार्यक्रम गुबलय् जू? 15 दत ला। व थ्व दौरानय् जि चाहिँ थौं छपु, थ्व दौरानय् छपु जिं चाहिँ तयार याना थौं न्ह्यब्वये, व जिं कम्प्लिट धकाः ला धाये मखु, व चाहिँ थौं पाखा लाःगुलिं चाहिँ जिं थौं न्ह्यब्वये हाइकु छपु, छपु हे जक। याकःचा छाकी, याकःचा छाकी, यात्री न्ह्याः वनाच्वन। याकःचा छाकी, यात्री न्ह्याः वनाच्वन, वाउँसे लपु। याकःचा छाकी, यात्री न्ह्याः वनाच्वन, वाउँसे लपु। सुभाय्। वाउँसे लपु। थुलि जिं थःगु खँ तयेगु झ्वलय् एकेडेमीं नं खँ पिकाःगु जुल, पुष्पराजं नं चाहिँ सल्लाह काःगु जुल। अले चाहिँ जि हानं चाहिँ थौं भतिचा 5-10 मिनेट न्ह्यः हे वनाच्वंगु आवश्यक जूगुलिं जिं माइक कयाबिया का ला। आः जितः चाहिँ छु लगे जू धायेबलय् थौं मानकया गु खँ वल नि। जिं एकेडेमीया खँ ला, एकेडेमीया चाहिँ छलफल यानाः एकेडेमीया अफिसियली धयागु खँ मेगु जुल। जि थःगु चाहिँ व्यक्तिगत रूपमा खँ ल्हायेगु खःसा, जि मानकया चक्करय् चाहिँ दुहां वनाच्वने म्हाः धाइम्ह पति लात का नि। मानकया चक्करय् दुहां वनाच्वने म्वाः धाइम्ह मनू जुल का जि। छाय् धकाः धायेबलय् आः थ्व हाइकु स्वयां थकालिगु चाहिँ विधा ला थन झीथाय् मेगु मेगु नं दु नि। कविता दु, बाखं दु, मखु ला। मुक्तक दु। उपन्यास दु, मखु ला। अले उकिया मानक छु ले? नेपाल भाषाया कविताया मानक छु? नेपाल भाषाया बाखंया मानक छु? नेपाल भाषाया उपन्यासया मानक छु? अले व मानक आःतक मदुगु कारणं चाहिँ व साहित्य सिर्जना यायेत गनं चाहिँ पंगः जुयाच्वं वा छुं ब्यारियर जुयाच्वं दु ला धायेबलय् जिं स्वयेबलय् व नं मखु थें च्वं, मखु ला। आः अथे मतलब चाहिँ परिभाषा धयाः म्वाः धयागु खः ला, व नं जिं धयागु मखु। थन चाहिँ निगू किसिमं चाहिँ बिचाः चालीपिं मनूत दु का। झीसं थ्व फेसबुकय् स्वयाच्वनाबलय् छथ्वः मनूतय्सं चाहिँ परिभाषाया अप्वः जोड बी परिभाषा। आः परिभाषा ला आः हाइकुया नं चाहिँ परम्परागत वा शास्त्रीय परिभाषा ला दु, मखु ला। अले उकी व जस्तै नि धाःसा तुं, 17गलय् चाहिँ 18 जुल वा चाहिँ आखः छगः चाहिँ बागः जक अप्वः जुल धाःसां थ्व गनं जुइ। थ्व हाइकु हे मखुत, थ्व गनं जुइ धकाः व हाइकु जू मजू, व हाइकु चाहिँ थःत चाहिँ गज्याःगु इम्प्रेसन परे जुल, व इम्प्रेसन चाहिँ व्यक्त याः स्वयाः नं व हाइकु जू कि मजू धकाः व चाहिँ संगुलिया लय् अप्वः ध्यान बीपिं नं दु का छगू। अथवा बीमाः धइपिं का, बीमाः धकाः तर्क नं वइच्वंगु दु, मखु ला। त जिगु चाहिँ बिचाः छु धाःसा अथे यानाच्वने चाहिँ साध्य मजू। झीसं चाहिँ हाइकु चाहिँ ब्वनेगु खः, उकिं थःत छु प्रभाव परे जुइ, व अनुसार चाहिँ प्रतिक्रिया स्वाभाविक रूपमा मनय् वइ, मखु ला, व जक खः। आः गन तक चाहिँ छगू किपा चाहिँ उकी प्रस्तुत जुइमाः धाल का। अब व ला जू नि, व ला जू। मखु ला, आः मजुल धाःसा चाहिँ वं प्रभाव बी फइ मखु। अले लिपा उयो चाहिँ हाइकु मेपिसं नं चाहिँ बांलाः धाइ मखु। अले थःम्हं चाहिँ थुके चाहिँ सुधार यायेमाल खनी का। छाय् जिगु चाहिँ प्रभावशाली मजू, छाय् मनूतय्सं जिं च्वइबलय् चाहिँ व किपा मखन धयो, व लेखकं चाहिँ बिचाः याइ, फिडब्याक दत ला, मखु ला। आः नकतिनि चाहिँ सुरेशयो चाहिँ छपु का, जिं चाहिँ छिकपिन्त जू मजू मस्यू। सुरेशयो छपु चाहिँ हाइकु न्यनाबलय् जितः ला स्वस्थानी झ्वाट्ट दं वल का थन। मखु ला, थन स्वस्थानी झ्वाट्ट दं वल। व ऐरावत किसिं चाहिँ छु उत, ऐरावत मालावं। व मालावं छु रे का, नवराज। नवराज। नवराज त माःगु चाहिँ खँ वल। मखु ला। हे माःगु चाहिँ नवराज त, तर झीथाय् चाहिँ सोसाइटी ध्रुवय् वयाच्वन। मखु ला। आः ध्रुवय् नं झीसं चाहिँ स्यू खँ जुल नि, मखु ला। ध्रुवय् किसि बारे चाहिँ दु नि, हारां किसि। मखु ला। उके ध्रुवय् वयाच्वन। नवराज माला हे माःथाय् ध्रुवय् वयाच्वन धयो चाहिँ व स्वस्थानी किपाय् थन चाहिँ वःगु दु, उकेत स्वाकाः चाहिँ झीगु स्थितित चाहिँ ब्वयाब्यूगु दु छु। अथें तुं का। अथें तुं मेगु चाहिँ वय्कलं छु धाल धाःसा, झीत अप्वःसिनं चाहिँ ज्ञान गुणया खँ ल्हाइबलय् व चाहिँ धर्मय् जुइब्यू, मखु ला, हिन्दू धर्मय् जुइब्यू, बुद्ध धर्मय् जुइब्यू, वा अथें नैतिक चाहिँ खँय् ल्हाइबलय् नं, तं पिकाये मज्यू, तं पिकाये मज्यू धाइ नि। मखु ला, तं पिकाये मज्यू धाइ नि। आः व सुरेशजीं मज्यू, तं हे पिकाये धाल, मखु ला। वय्कलं व धाये न्ह्यः जक अन अथे सुरेशयो चाहिँ हाइकुइ ला, थौं अथे वल नि, तं चाहिँ पिकाये मज्यू धयो चाहिँ खँ चाहिँ। मान तुसा छु? मान तुसा थ्व तं। मान तुसा थ्व तं। गन दिके, गन दिके। गन दिके, गन दिके। इतः मितः कन। इतः मितः कन, कुतय् लाक्व पिके। कुतय् लाक्व पिके। व ला, व झीसं चाहिँ गु चाहिँ धयावइच्वंगु झीत, मखु, झीसं चाहिँ न्यनावइच्वंगु, सीकावइच्वंगु, थुइकावइच्वंगु, व चाहिँ तं पिकाये मज्यू, कुतय् लाक्व पिके थें झी थःत हे नोक्सान जुइ धाःगु जुल नि। व खँ ला व व्यक्त यात नि, मखु ला। उकिं थथे चाहिँ जिं स्वये ला हाइकु माः धयो। थथे हे माःगु खः। आः व जिं ल्याखं मस्वये नि, छगः आखः अप्वःसा अप्वः का कहुँ। छगः आखः मगाःसा मगाः कहुँ। व छगः आखः मगाः नि, व हाइकु मजू धकाः हालाः चाहिँ स्वया, ओहो, व हाइकु ला चाहिँ, जितः चाहिँ तं पिकाये मज्यू धयो चाहिँ चेत हानं लुमंकाबिल नि। दुगु चेत खः हानं लुमंकाबिल। मखु ला, स्वस्थानी किपा हे न्ह्यःने तयाबिल। मखु ला, सोसाइटी चित्रण यात, माला हयेम्ह नवराज, लुयाच्वनी ध्रुवया। मखु ला, व बिल। उकिं स्वयेगु चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ थथे खः। व चाहिँ मानक, मानक धकाः चाहिँ, उकिं मतलब मानक दय्के मजिल जिं धाये मखु। मानक दय्केसा चाहिँ हाइकु ख्यलं दय्की। हाइकु ख्यलय् चाहिँ उहे कम्पिटिसन यायेमाः, कम्पिटिसन यायेबलय् चाहिँ 17 च्वयाः जक चाहिँ मिले जुल धकाः धयाच्वंगु दु। उइ व मानक का, मखु ला, छुकिया निंतिं, कम्पिटिसनया निंतिं का। मखुसा हानं मनूतय्सं चाहिँ परिभाषाय् चाहिँ वास्ता मरु धाःसा, हानं चाहिँ 3000 छाय् 5000 याःगु धकाः च्वयाः फु, 17 छाय् 25,000 याःगु धकाः च्वयाः फु, याःगु मयाः। व नं मजिल। उकिं छगू चाहिँ सर्टेन चाहिँ परिधि, अन्थाय् लाःसा ज्यू, ठ्याक्कै थुलि ज्यू धकाः हालाच्वनेमाः, याःसा ज्यू। उकिं नेपाल भाषा एकेडेमी चाहिँ याइ मयाइ वा मेमेपिं नाप मिले जुयाः उलि थुइत चाहिँ तःधंगु इस्यु दय्काः चाहिँ मानक दय्केगु धकाः यानाच्वनेमाः। मानक दय्केगु खःसा व ल्यू धायेत छाय् वल? मखु ला, मानकय् च्वनी खः, व नं चाहिँ मवये माःगु खः नि। व चाहिँ सेन्द्रीय धाःगु छाय् वल, व नं मवये माःगु खः नि। मखु ला, उकिं व शर्ततय्सं थःपिन्सं उकियात चाहिँ परिवर्तन नं ज्याखिं ज्याखिं कथं याना यंकी। सर्जकत धइपिं चाहिँ व मापदण्ड खिपत चाहिँ स्वतक चिका च्वनी मखु। मखु ला, अय्जूगुलिं व मानकय् झी चाहिँ स्वयेबलय् अप्वः जोड बियाच्वनी चाहिँ माः जिं मखना। तर उकिं मतलब चाहिँ आवश्यक जुइ फु, गथे कि कम्पिटिसन याइबलय् ला धायेमाल, मखु ला। आः चाहिँ गथे कि चिबाखं हे का, मखु ला। चिबाखं धाल, अले बाखं च्वया हल का, आः व काः कि मकाः कम्पिटिसन जुइबलय्। अय्जूगुलिं जिमि ला थथे मखु नि। जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ चिबाखं धइगु थ्व शब्द धइथें जिमि चाहिँ शब्दय् चाहिँ ल्याः थुलि जक ने। थुके छगू जक विषय चाहिँ छिमिसं चाहिँ अथे यायेमाः ने धइगु खँ चाहिँ इमिसं धाये ज्यू। उकिं हाइकु ख्यःयात सुझाव चाःसा मानक दय्केसा हाइकु ख्यलं दय्की। मखु ला, तर हानं मेम्ह चाहिँ हाइकु ख्यः अथवा मेगु हाइकु छगू संस्था वल, वं नं अझ मानय् याये मजिल, मेगु खँ बाकि दनि का। तर अय्सां आःयात दय्केसा हाइकु ख्यलं दय्की। चिबाखं दय्केसा चिबाखं दय्की। एकेडेमी सेकेडेमी उकिं थुकिं मिले जुयाः उकियात तःधंगु इस्यु दय्काः यानाच्वना चाहिँ जुइ नं मखु, यानाच्वने नं म्वाः धइगु जिगु चाहिँ विचार का। अले आः थन गुलिं गुलिं आः सेनरियो व चाहिँ थ्व हाइकु व चाहिँ ज्वःलात। सेनरियो। मखु ला। आः छता खँ नि, झीथाय् च्वइपिन्सं नं वा ब्वनीपिन्सं नं संसारय् डेभलप जुयाः वक्व चाहिँ साहित्य चाहिँ व बारे, अले साहित्य नं हानं चाहिँ उया उपविधा बारे, उया नं दक्व चाहिँ सीकाच्वनी ला साहित्य जुइ मखु नि। आः व छु नं अन व अथे हाइकु वार्ताया खँ ला नि, मखु ला। उकिं नं जिं ब्वने धुन, उकिं नं चाहिँ न्यनातःगु दु नि। थन मनूतय्सं चाहिँ व सेनरियो चाहिँ हे मस्यू ला कि छु, उइत चाहिँ मानय् मयाः ला कि छु, मखु ला, धइगु खँ ला क्वेसन दु नि। आः ल्यूने हाइकु च्वःम्हस्यां हाइकुयात मानय् यानाच्वल कि, मानय् मयाच्वल कि, अपज्ञा याः कि, विद्रोह याः कि, छु याः? उइत व अप्वः ताल, व ठीक थाय् ला, व हे च्वल का, सिधल का। मखु ला। आः न्हापा चाहिँ जूबलय् चाहिँ थ्व चाहिँ हाइकु चाहिँ खालि चाहिँ अप्वः यानाः चाहिँ नेचर नाप सम्बन्धित जुइ, उइ चाहिँ सेन्टर चाहिँ फोकस पोइन्ट चाहिँ नेचर जुइ धाल। अले मेमेगु विषय चाहिँ सेनरियो च्वइ धाल का, मखु ला। आः चाहिँ सकसिनं च्वसेंलि अब हाइकु जुयावनी का व। व परिभाषा धइगु नं न्ह्याबलें छगू हे जुयाच्वने धइगु माः धइगु मरु या। आः झीसं चाहिँ वसः काये का इक्जाम्पल। वसः धइगु गय् जुल बांलाइ? बांलाः वसःया परिभाषा गथे धयादिसँ। बांलाः चाहिँ पाइन्टया परिभाषा गथे धयादिसँ। उखुन्हु छम्हस्यां चिबाखं छगू ब्वनागु नि। चिबाखं छगू ब्वनागु। उकी चाहिँ छय्म्हसित बांलाः वसः फिनावल धकाः धाइगु, मखु ला। अले छय्म्हसिनं चाहिँ पाइन्ट न्ह्यानावःगु चाहिँ थन न्ह्यानावःबलय् चाहिँ मखु, मखु, मखु। छय्म्ह विदेशं वइगु का नि। अले विदेशं वइबलय् व छय्म्हसिनं अझ चाहिँ पाइन्ट न्ह्याना वइगु। अले अजिम्हसिनं धयागु, स्व का, अन थें वःम्हसिनं अले अझ छु झुलि झुलि वइ लः फिनावल। व छु छिमि चाहिँ मतलब आर्थिक अवस्था ठीक मजुल कि छु छिमि धयागु खः ला नि। व चाहिँ न्हापा चाहिँ व चाहिँ भ्वाथः लं जुल। आः ला व चाहिँ फेसन जुल नि। व बांलाःया चाहिँ परिभाषा चेन्ज जुल कि मजुल? अय्जूगुलिं परिभाषा चाहिँ माः, परिभाषा चाहिँ गुलिसं गुलिसं च्वनाच्वने माः। उत चाहिँ एकदमै व्यवस्था याये खँ मखु। तर परिभाषा चाहिँ सुनां चिनाच्वनी मखु छु। अय्जूगुलिं आः थुगु मापदण्ड दय्केगु खँ नि। व जिं स्वयेबलय् सुरेश धाःथें तुं उत तःधंगु इस्यु दय्काच्वने म्वाः धइगु जिगु विचार का। अय्जूगुलिं थुलि हे। किरण दाइ। किरण दाइ नवायेत उठे च्वना। जितः माइक आखः ल्हानाः हे जंका बियादिल। जिं थन अय्‌क थुपाय्‌कं तयेबलय् साहित्यया चाहिँ अनेक विभिन्न किसिमया विधाया किसिमं तयेबलय् दक्वसिबय् ग्वाज्याःम्ह लाताम्ह साथी जुइ। छाय्‌धाःसा साहित्य थ्व विधा च्वये, च्वये धकाः च्वये मखु। तर थन अनेक खनेदुबलय् छुं नं चिज च्वयेबलय् छगू न छगू, छुं नं कारणं दुने गःपतय् घ्वानायंकलाः नं च्वये ल्हाः न्ह्याइगु थें च्वंगु दु नि। ल, पुष्पया खनेदुबलय्, छातुया खनेदुबलय्, थन खनेदुबलय् छुं हे मते धकाः धाये मज्यू ला। सरकारी जागिर नयेबलय् जिं 30-40 वटा रिपोर्ट त च्वल। व रिपोर्ट त च्वयेबलय् नं अडियन्स गज्याःगु, अडियन्स त बिचाः यानाः च्वयेमाः। डाइरेक्टर त च्वइसा छगू हे किसिमया ल्याङ्ग्वेज जूसा, इन जेनरल, व हे लेभलय् वनीसा जिगु ल्याङ्ग्वेज हे फरक जुइ नि। व खँ त्वःताः च्वये। आः, छु विधाय् लाः धकाः चाहिँ जिं धाये मसः ला, जीवनी। साहित्य छु विधाय् लाः मज्यू ला। छगू घटना न्ह्याबलें स्वनिया। जि स्कुलय् टिचर खः उबलय् ला। अले आः थौंकन्हय्, न्हापा Royal Nepal Academy of Science and Technology, रोनास धाइगु, रोनास। आः नास धाइगु ला। अन रोनासं चाहिँ हरेक सालय् विभिन्न किसिमया प्रतियोगिता यात नेपालभर। छगू सालया प्रतियोगिता गज्याःगु धकाः धाःसा संसारय् साइन्टिस्ट अथवा इनोभेसन न्हू छुं उत्पादन याःपिनिगु जीवनी च्वयेगु धइगु छगू कम्पिटिसन यात। अले पासा छम्हस्यां च्वः, ए, मन छं नं च्व ला, ज्या या, त्यो ल्हाःम्ह धकाः धया। जिं ला छंगु नां बियास्ति नं दु, के पैसा बिया। जिके न्यने म्वाः ला, नां बियां बेइज्जत मजुइ ला, छंगु हे बेइज्जत जुइ, ज्या मदु मदु धकाः धया जिं। ल? अले मोहनिया छन्ह्यः न्ह्याइपुसे टाइम दनि ल। सप्तमी खुन्हु, सप्तमी चाहिँ बिदा जुल। सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, पुन्हि ला, पुन्हि खुन्हु च्यान्हु। च्यान्हु टाइम दनि, च्यान्हु भित्र छं च्वये ला, छगू च्व। छंगु नां तयार जुल। आः जितः वासः दक्वं। मच्वय् व पासाया छगू बेइज्जत जुइगु जुल, ला। हानं जितः नं गज्याःम्ह फतले मनू खः ला। नां बिया मच्वः रे, व पासां बिल धकाः धाइ मखु। का च्वय् का च्वय् धकाः धया च्वय् का छगू। जिं च्वयागु चाहिँ ग्यालिलियो ग्यालिलीया जीवनी, ला, साइन्टिस्ट ग्यालिलियो ग्यालिली। आः उबलय् जिं छु छु किताब ब्वंकी ग्यालिली थौंकन्हय् थें छुं नं च्वइबलय् सन्दर्भ सामग्री धकाः तये नं म्वाःगु जुयाच्वन नि। अले च्वल च्वय् 3000 शब्दया भित्र च्वयेमाः। अले उकिया नं समरी हानं गुलि 200 कि गुलि शब्दया भित्र समरी छगू नं तयेमाः। 3600 शब्दया भित्र च्वःगु गुलि खः, उकिया नं तयेमाः थल। आः छु छु किताब स्वल, छु छु किताब स्वल, व टाइप याकेगु नं फुर्सद मदु ला। ल्हातं तुं च्वया, ल्हातं तुं च्वया किया। अले व चाहिँ इमिगु तरिका गय् खः छु खः मस्यू, लिपा चाहिँ जिं स्वयेबलय् व सिल यानातःगु जुयाच्वन ला। अन इमिसं तःगु चाहिँ सुथ सुथ नं मस्यू, स्वम्हय्सित व चाःहिकाः सुकी ब्यूगु जुयाच्वन। व स्वम्ह मनू सु धइगु मस्यू, वं वइत म्हमस्यू, वं वइत म्हमस्यू, नां डिस्क्लोज मयाःगु। अले इमिसं ब्यूगु स्कोर त तयाः, स्कोर त टोटल यानाः सुया हाइएस्ट स्कोर वल, व चाहिँ फर्स्ट ब्यूगु। व मनू वा ल्हाःम्ह पासाया ल्हानाच्वन। जि थः हे छक्क का दुनि। हला? आः उबलय् गुलि हजारया प्राइज पुरस्कार नं ब्यूगु दु। व जुल। आः थ्व थन हाइकुया धाःबलय् मानकया खँ पिहां वल ला। जितः गुबलें गुबलें मानक हे मदुसा गय् यानाः च्वयेगु धइथें जुइगु नं च्वं। हानं छुं नं चिज च्वयेबलय् छुं छगू चिजं यक्व चाहिँ पुतिं याःगु थें अय् जुइ माःगु थें नं च्वं का नि। च्वये मच्वये धकाः धाये मज्यू। न्हाचः थन खँ ल्हानाच्वंगु झन्डै झन्डै धायेबलय् त अति हे नवा धइथें नं जुइ ला। झन्डै 50 वर्ष न्ह्यः, आः 83 साल जुल। 33 साल। झन्डै 33-34 सालय् छु छगू अथिलय् वयाः जि कविता छगू, म्हुतुं कविता धइका कविता खः मखु नं मस्यू का नि ला। इङ्ग्लिशं च्वयागु। छाय्धाःसा जि उबलय् इङ्ग्लिश पासापिं यक्व नाप सम्पर्क जुल। इङ्ग्लिश धइगु मतलब थन अमेरिकनत उबलय् पिस कोर भोलिन्टियर धकाः थुगु दु, व पिस कोर भोलिन्टियरतय्त स्यनागु दु का जिं। अले उबलय् चाहिँ अनेक साहित्य खँ ल्हाइ, अनेक खँ ल्हाइ। व इमित ला जिं ल्याङ्ग्वेज स्यनीगु ला, नेपाली स्यनीगु ला, नेवाः मखु ला ल्याङ्ग्वेज स्यनीगु ला खय् ला। अले अन जूबलय् साहित्य अज्याःगु जुल, जिं नं च्वय् का, इङ्ग्लिशं छगू च्वया का जिं। इमिसं साफ तारिफ यात वा, थ्व लातायात गथे अथें उक्साइ याःगु धइथें च्वंगु खला। आः इमिसं ठ्याक्क चाहिँ छकः थन यात, छिमिसं इमिसं जिं आः नेवाः भाषां धाये। पूरा ला लुमं मजू, न्हय्‌गू च्यागू लाइन च्वय् सुंगु सुंगु जिके आः नं लुमन नि। You are you, I am I। छ धइम्ह छ हे, जि धइम्ह जि हे। लाइन ला नेवाः भाषां। You are not in this world up to my expectations। हलिमय् छ जिं मतिइ तःथें वःम्ह मखु। हलिमय् छ जिं मतिइ तःथें वःम्ह मखु, न जि हे छंगु निंतिं खः। Nor do I am। न जि हे छं धाःथें खः। अय्‌सां छ नापलाइबलय् जितः न्ह्याइपुसे च्वं। मखु, नापलाइबलय् अथवा खनीबलय्, अय्‌सां छ खनीबलय् जितः न्ह्याइपुसे च्वं। छ नाप च्वनीबलय् थ्व संसारय् अलौकिक थें च्वं। थ्व कविता धकाः धयाः इमिसं थ्व न्हय्‌गू च्यागू लाइन। अन अनेक प्रोग्रामत जुइबलय् ल्याङ्ग्वेज स्यनीगु मखु, अनेक अनेक किसिम जुइ। स्यनीगुलिं अथवा चाहिँ सामान सामान दय्‌केगुलिं ला काचाक्क सुनां धयाः ला मफु वय्‌कल। अन नं छकः चाहिँ थ्व टाइप यानाः सम्मान थें तुं यात नि। अय् धइगु मतलब जि साहित्य रूपं धाये मखु। अले मेपिसं च्वयातःगु छुं नं ब्वनीबलय् जितः लगे जुइगु खः। व मानक दु मदु चाहिँ जिं मस्यू। व ब्वनीबलय् चाहिँ छुं नं किताब ल्हातिं लत लाइगु किताब चाहिँ व गन ब्वनी व अनंतुं जक मखु कि किताबया पेजंनिसें कयाः न्हापां न्ह्यःने छु च्वयातःगु दु, पल्टा यानाः व किताबया बारे, लेखकया बारे छु च्वयातःगु दु, यक्व किताब जुइमाः। अले अनं वनाः उकिया भूमिका, राइटरं च्वइगु भूमिका च्वया न्ह्यः सुनानं उकी विवेचना यानाः च्वयातःसा व ब्वने न्ह्यः हे व स्वःम्हय्‌सिनं गज्याःगु मिखां स्वल। अज्याःगु जिं न्हापां ब्वनेगु का। वं च्वःगु जिं स्वयागु अथे खः कि मखु? जितः अय् वइगु दु नि ब्वनाच्वंगु। आः छगू एक्जाम्पल हानं अझ अजिब हो। व राइटरया नां ल्वःमन कि। English writer. The Days of Jackal धाःगु पुस्तक ब्वंगु। डेज अफ ज्याकल धाःगु छु अथे धाःसा फ्रान्सया प्रेसिडेन्ट चार्ल्स डिगलयात स्यायेगु प्लट दय्‌काः व मनू स्यायेत, सु मनूयात भर्ना यात, व मनुखं गय् गय् यात, लास्टय् स्यायेत्यंबलय् गय् जुल, उइत गय् यानाः ल्ह्वन, उकिया बारे किताब। पेज ला ल्वःमन, 300 पेज मयाः थें च्वं। व किताबया बारे जिं न्हापा न्यनादिसँ धकाः धाल। जरा अज्याःगु किताब जितः दुहां मदु, अय्‌ला, अय्‌ला, जितः स्वये मास्ति वल। किताब कयाः, जितः छुं मदु, किताब कयाः नं थ्व गय् जुइ, गय् जुइ, कमाल का, कयाः हे बहनी, बहनी मस्वइ का। छुं अध्ययन तुं तये। कन्हय् खुन्हु सुथय् दनाः फाइसला त्यातिक यानाः किताब कयाः, भुं भुं जाने जवाब हल। किताब ज्वनाः वना जाने हल। जा मति तये, तये, किताब ब्वये मते का। जाने पाहां वया हानं क्वथाय् वया लासा हानं ब्वये, न्हिनय् बहिनय् तये धाल, हानं किताब ब्वये। ल्हातिइ च्वंगु किताब जिं ब्वये मतसे बहनी 11, 11:30 बजे जिं पूरा कम्प्लिट स्वये सिधय्‌काः किताब ब्वये। आः व किताब ब्वंबलय् गय् धाःसा व मनू चाहिँ व चार्ल्स डिगलयात स्यायेत धकाः अथे याःम्ह खः। व मनू थन क्वथाय् दुहां वल। व मनूयात लायेत धकाः तयातःपिं सिआइडीत अन कुने थ्यने धुंकल का दुने। व थन क्वथाय् चाहिँ चार्ल्स डिगलया कार्यक्रम जक हुंकन थ्यं का। वं बन्दुक लिकयाः व बन्दुक गय् गय् धाः, अ, थुका अन बन्दुक मिलायेत तुयाच्वंगु दु। लंगडा जुयाः वं व तुति फ्यंबलय् तुति वाइँ, जितः बुबं तुति वाइँ च्वनावल। हला, तुति लंगडा जुयाः वनेमाःगु खः। अज्याःगु सिक्युरिटी वं। व बन्दुक नं चाहिँ क्रच दय्‌काः यंकू। क्रच थन काकाः यंकूगुलिं क्वथाय् थ्यंबलय् व ल्हाः झीसं पिया संके मजू थें अज्याःगु ब्वया यानातःगु दु, ब्वया यानातःगु। व किताब ब्वंवं जितः तुति वाइँ यंकू थें ल्हाः सी। अले जितः न्ह्याबलें छेँ थज्याःपिं राइटरत जुइ का। ब्वनीबलय् उके च्वंम्ह क्यारेक्टरया चाहिँ गय् जू खः, ब्वंम्ह मनुखं अज्याःगु अनुभव याइ। ध्येसुं प्यंगू चाहिँ अज्याःगु किताबत वःगु दु का नि। उकिं हाइकु धइगु नं अज्याःगु खः ला। न्हाचः छसं धया, जिं हाइकु च्वयेत थ्व पाठकतय् बिचाः धकाः व धया, छुं हद तक व नं खः थें च्वं का नि। छाय् धाःसा व च्वःम्हय्‌सिनं छु धाःसा व मसीक च्वःगु जुइ फु। जिं न्हाचः छगू एक्जाम्पल बिया, व कविता खः मखु हे मस्यू जिं। मानक छु धइगु नं मस्यू, तर थज्याःगुसां तारिफ यात कि जितः सम्मान यात का नि। उर्मिसे टिचर्स डे अथे ला, हला। आः रोनास्ति छगू एक्जाम्पल ब्यूसा, व जीवन गय् च्वयेमाः धइगु मस्यू नि। ब्वनागु आधारय् मतिइ चाहिँ बुँइ बुँइ च्वयाः थ्यन ला ल्याः कायेगु नि, बुँइ थ्यन धकाः। सिलेक्ट त भचा छगू निगू प्याराग्राफ कन्क्लुडिङ सेन्टेन्स च्वये माल, अथे बिचय् त्वाःबाः थें मजिल। व नं खः। पुष्पं धयादी थें तुं मानकय् मवःसा छु ज्यू हाइकु का धकाः थथे यानाः चाहिँ धायेगु लागि अथवा हाइकुया छुं अछिला दुने, क्षेत्रय् दुने च्वनेगु। अथवा व च्वनुगुलिं हानं मनूतय् मनय् च्वंगु व भावय् पिकाये मफुगु खः ला, अझ फ्रिली फ्लोट मफुगु खः ला कि ला। व चाहिँ आः जि चाहिँ अय् याःगुलिं गुकथं जुइमाः धकाः धायेगु परिस्थिति मदु ला, साहित्य अपाय्‌सकं दु धुंकूगु। तर छगू जिगु अनुभव, च्वयेबलय् गय् जुइगु, जिगु अनुभव, ब्वनीबलय् गय् जुइगु, अय् चाहिँ जुइमाः थें तुं न्ह्यागु किसिमं च्वःसां नं। हस्, thank you. हजुर। मखु, झी थन इन्स्ट्यान्ट। इमिसं लुमं ला। व छन्दय् दयेमाः, मदयेमाः, विषयवस्तुया साहित्यिक दयेमाः, जिं न्हाचः नि, व धयागु नि ला। फर्स्ट सेन्टेन्स वया नि, फर्स्ट लाइन हे, "I am I and you are you," होला। "You are not in this world up to my expectation, nor am I for you. Yet when I see you," something, something. आः जिं थौंया मानकया थें, मानकया थें नं माः। मानकया थें उइत फलो यायेत व मानकं पिहां नं वयेमाः। न्या धइगु चाहिँ समुद्रय् ह्वेल माछा न्या, समुद्रय् लालकि जुइ मला। तर इमिसं समुद्र धइगु गुबलें खनी मखु का। गन समुद्र दु धयाः धाइ न्या। समुद्र खनेत ला समुद्रं पिहां वयेमाल नि। अय्‌जूगुलिं मानक दये नं माः, समुद्र दयेमाल न्या जुइत। तर व समुद्र खनेत समुद्रं पिहां नं वयेमाः। अय्‌जूगुलिं मानक दये नं माः, मानकया दुने च्वनाच्वनां नं मजिल। स्वयेमाल। मानकया बारे थुल। अले मेगु छगू छु ला, साहित्य धइगु चिज भाव अभिव्यक्ति खः। झीसं छुं नं च्वयागु चिज झीसं छु धायेत्यनागु खः, व आशय चाहिँ नि खने दयेमाः का, सी दयेमाः का। हला। व धइगु छु शब्दया चाहिँ नि सामर्थ्य दयेमाः का उलि। थःम्हं च्वयागु शब्द मेपिन्सं थुइमाः। व मथुल धाःसा व साहित्य जुइ मखु, उया शब्दया सामर्थ्य नं मदयावनी का, दइ मखु का। अय्‌जूगुलिं जिं न्ह्याबलें धायेगु खः कि झीगु भाषां हाइकु च्वयेबलय् व शब्द सामर्थ्य दु ला? जिं न्ह्याबलें व छगू अभिव्यक्ति याये। द धाइ मनूत यानाः पासापिन्सं धाइ, अच्छा, हाइकुया विरोधी याइ। तर जि हाइकुया विरोधी मखु। तर व शब्द झीसं च्वयाच्वनागु, झीसं नेवाः भाषां हाइकु च्वयाच्वनाः झीसं धायेत्यनागु आशय व भावाभिव्यक्ति धाइ नि, पुरा अभिव्यक्ति जुल कि मजू? जिगु प्रश्न अन थाय् लाक दु का। अय्‌जूगुलिं न्यागः न्हय्‌गः न्यागः धइगु झीगु भाषाय् चाहिँ नि व कम्प्लिट भाव अभिव्यक्ति चाहिँ नि मखु थें च्वं का। छाय्‌धाःसा जापानिजतय् चाहिँ नि एकाक्षरी धाइ, छगू आखः छगू शब्द जुइबलय् 17गू शब्दं छुं छगू चाहिँ नि आशय व्यक्त जुइ का, भाव अभिव्यक्त जुइ का। मला। तर झीगु भाषां जुल वातावरण धाइ, न्यागः आखः, न्यागः आखः व वन। व वातावरणं छु भाव अभिव्यक्ति बिल ले? मबिल नि। अय्‌जूगुलिं जिं न्ह्याबलें चाहिँ नि हाइकु विरोध यानागु मखु कि, हाइकु झीगु भाषाय् चाहिँ नि भचा अस्वाभाविक ला धायेगु का त्यहाँ। आः थ्व सन्दर्भय् नि इङ्ग्लिसं नं चाहिँ नि हाइकु च्वयेगु यात। तर इङ्ग्लिसं हाइकु च्वःबलय् इमिसं चाहिँ छु धाल धाःसा नि, जिं थन अथे नं यानातयागु दु। Syllabic format. Syllabic format. Syllabus धइगु, इमिसं चाहिँ छाय् सिलेबस हलेगु खनी? यो सिलेबल धइगु चाहिँ साउन्ड हिसाब। इमिसं चाहिँ नि व, इमिसं व अंग्रेजी भाषां चाहिँ नि हाइकु च्वःबलय् इमिसं छु धाल धाःसा, अंग्रेजी भाय् व जापानिज भाय् यो थ्व चाहिँ स्ट्रक्चर। स्ट्रक्चर मला झीगु इमिगु चाहिँ नि चरित्र पाः। अय्‌जूगुलिं 5-7-5 जक यानाच्वंबलय् झीसं इङ्ग्लिसं 5-7-5 आखः ग्वः च्वयेबलय् व मिले जुइ मखु। अय्‌जूगुलिं इमिसं छु यानाबिल सिलेबल, सिलेबिक यानाबिल का नि। सिलेबिक यानाबिल झीसं इमिसं छु यानाबिल ला, आः थ्व इमिसं अथे नं यानातःगु दु नि, नमुना नं बियातःगु दु का। Green leaves on the tree। आः उके ला न्यागः आखः ग्वल मरु उके। इमिसं छु यानाबिल धाःसा सिलेबिक यानाबलय् फाइभ सिलेबल्स यानाः चाहिँ नि GREEN छगू सिलेबल जुल, E, मला। अले लिभ्स धाल, EAVE वःबलय् चाहिँ व छगू सिलेबल जुल, निगू सिलेबल जुल। अन धायेबलय् O वल, अन छगू मेगु सिलेबल जुल। द धायेबलय् TH, अन मेगु सिलेबल जुल, मला। ट्री धायेबलय् मेगु सिलेबल जुल। इमिसं उकथं चाहिँ नि न्यागः सिलेबल यानाः छगू लाइन, छगू अर्थ ला वल, green leaves on the tree। मला, अले falling gently to the ground, winter is coming। थुकिं छगू छुं भाव अभिव्यक्ति ला बिल नि। मला, winter is coming। Green leaves on the tree, मला। अब, अले falling gently to the ground, winter is coming। उकथं बिल नि। उकथं जुल धाःसा झीसं नं चाहिँ नि यानागु हाइकु चाहिँ सार्थक जुइ थें सा। मला धाःसा नि, न्यागः न्यागः वनाच्वन धाःसा भचा सार्थक जुइ मखु ला थें सा। अय्‌जूगुलिं जितः छु ताः धाःसा नि, झीसं नं चाहिँ नि अंग्रेजतय्‌सं थें, इंग्लिशं थें न्यागः न्हय्‌गः न्यागः, न्यागः न्हय्‌गः न्यागः शब्द छाय् मयाः? उकिं छुं भचा भाव बी ला? जिगु चाहिँ नि थ्व धारणा का नि। देखा, देखा, देखा। मिलन नकतिनि थ्यन। यक्व यक्व सुभाय् दु। थन झी थ्व चाहिँ प्रतिक्रिया बीगु झ्वलय् दु। अले थन हानं लिपा इलय् चाहिँ झायादीम्ह नेवाः हाइकु ख्यःया न्वकू दिलबहादुर चित्रकार झायादीगु जुल। अले थ्व चाहिँ हाइकु ख्यलय् हाइकु गथे च्वये धकाः चाहिँ सफू तक पिदनादीम्ह, हाइकुया सफू नं पिदनादीम्ह मिलन शाक्यजु नं झायादीगु जुल। थन मेपिं नं झी सुधि दाइ नं दी, थौंकन्हय् पत्रिकाय् सह सम्पादक खः, अले साहित्यिक गतिविधि सह साहित्य दबू। दबू साहित्य। दबू साहित्य न्ह्याकाच्वनादीगु जुल। नेपाल भाषा जक मखु, नेपाली साहित्यय् नं चाहिँ अग्रणी चाहिँ सक्रियता खनाच्वना। अय्‌सा चाहिँ छिकपिनि नं छुं चाहिँ प्रतिक्रिया दःसा तयादीत। अन्तर्वार्ताया विषयलय् धाइपिं। मचांनिसें भनितनि मखु धाःगु। हाइकु शैली विषयय् फरक। नेवाः हाइकु ख्यलय् संस्थागत थ्व सन्दर्भय् झीसं छगू मानक छगू विभाजन जुयाच्वन धाःसा हाइकु व शैलीया विषयय् तात्विक फरक खः। वया झीसं थ्व निर्दिष्ट सीमा रेखा दय्‌काः पत्याः खः। थ्व हाइकु खः, थ्व शैली खः धकाः झीसं कन्फर्म याना। व वनेमाःगु आवश्यकता दु खनाच्वना। सुरेशजीया आदि, थ्व महसुस मजू। सुरेशजीया अप्वः हाइकु ब्यूबलय् जितः पर्सनल अथवा व्यक्तिगत विचार हाइकु थें जितः मताः। अले उ मताःगु कारण चाहिँ अप्वः शैली अथवा शैलीया भाव त, शब्द अथवा मानक त खना। भावार्थ। प्राकृतिक, राजनीतिक अथवा सामाजिक उकथंया भाव अप्वः बराबर हाइकु ख्यलं, हाइकुया विकासया लागि निरन्तर रूपं स्थापना प्रारम्भनिसें यानाच्वंगु। हाइकु व शैलीया बिचय् व छगू झीसं सीमांकन यायेगु खः। व चाहिँ थ्व प्राविधिक अथवा मेगु खँ छगू छु धाःसा चाहिँ, हाइकु, अन्तर्राष्ट्रिय नेपाली साहित्य सभा च्याप्टर, हाइकु प्रतियोगिता, हाइकु प्रतियोगिता अनलाइन। अले उकिया जानकारी लागि जितः अनुरोध जुल। अले नेवाःत स्वम्ह पूर्वाञ्चलपाखें, स्वम्ह निमाञ्चलपाखें, स्वम्ह पश्चिमाञ्चलपाखें। अले जिमि स्वम्ह दु, स्वम्ह मेगु निम्ह सुरु का, जिमि सुरु। इपिं निम्हय्सिनं मेगु निम्ह सुरु का। अले व निर्णायक अले विषय प्रकाशन हाइकु जुल, एकांकी विषय प्रकाशन नम्बर 4। अले व हाइकु सुं ल्हाना सी मरु, सुं ल्हाना सी मरु। अले उबलय् निर्णय यायेत इमिसं अले संस्था, आयोजक संस्था क्राइटेरिया छु धाःसा चाहिँ, फुल मार्क्स 15, 15 मध्ये 15 मध्ये फुल मार्क्स कथं, मार्क्स बीगु कथं, अले थ्व क्राइटेरिया नं आइडिया जुइ। जिगु गम्म खँ हाइकुत जिं अधिकतम 12 नम्बर तक बिया, 12 तक बिया। हाइकु मध्ये त हाइकु मजू 5 नम्बर बिया, 4 नम्बर बिया, 0 नम्बर बिया। थ्व चाहिँ नि प्रतियोगिता सुरु जुल, पुरस्कार वितरण जुल, अले थ्व चाहिँ नि अनलाइन मार्फत धन्यवाद पत्र प्राप्त जुल। अले गुलगले नि व आयोजकत सुरु ल्हानादिल। मेगु मेगु जजमेन्ट तालिका मुख सिक्क व स्वयाः जिं मेगु तालिका सिक्क। जिगु प्रेजेन्टेसन जुल, भाषण जुल। अले व चाहिँ अब जिगु मूल्यांकन व मेगु मेगु मूल्यांकन अझ यो विचार हो 1 नम्बर, न्हापा पाला पाइको गरी खः। उके अझ सिङ्गल नम्बर 12, 11 दु। तर जिं जो मनंगु हाइकु फर्स्ट टाइम हो, व हाइकु फर्स्ट, व हाइकु सेकेन्ड, व हाइकु थर्ड। जो उके मेकअप छ आइफोन या बाह्र साथी सुना चाहिँ, टपिक गुण भयो, सुरु पऱ्यो। अले वया चाहिँ नि निर्णायक हाइकु निष्पक्ष, शत प्रतिशत हाइकु व हाइकु प्रतियोगिता जूगुलिं व निर्णय जुल, उकियात सुं कथं आफै सुं जुल, निर्णय जुल, मतलब, निष्पक्ष रूपं सुं कथं निर्णय जुल, व अभ्यास नेवाः भाषा साहित्य अभाव जुल। सम्पूर्ण 5.5 अले क्षेत्र प्रसाद अधिकारी वय्‌कलं गोरखापत्रय् हाइकु व आखः ग्वः न्याःबलय् च्वय् लाइनय् चाहिँ 7, 8, 9, 10 दु, बिचय् लाइनय् 15, 16 दु, लास्ट लाइनय् 10, 12 दु। व स्वंगू लाइनत फेसबुकय् थुलि बढिया दु। हाइकु वंगु दु, 5.5 दु, यक्व दबुली जुल। अले उकियात व प्रोग्राम सिद्धान्त लागि चाहिँ हाइकु आः न्ह्याकाच्वंगु दु। भाव व्यक्त यायेगु, भाव पक्षयात कलाः, भाव पक्ष दय्‌काः प्रस्तुत यायेगु, आः व महत्त्वपूर्ण मखु, उपयुक्त मखु। अले कतिपय स्वागि आः व साधारण दु, अभिषेक वैद्य सरकार ज्याझ्वः याःबलय् अभिषेक वैद्यं चाहिँ आः भाषा पक्षया आवश्यकता मदु। हाइकु च्वयेगु भाव व्यक्त यायेगु, बस, आः व शब्द व हे कायम जुइमाः। झीसं थन अनावश्यक रूपं भाषा पाठ चाहिँ थ्व फरक यायेत हाइकुयात अथवा भाव त, सुरु लेखन भाव त, उलि उदाहरण। अथवा न्वंबलय् सुरेशजीया हाइकु सन्दर्भय् नं या मिलन। छु धाये? थन थ्यंके खन। वया नं सुभाय्। छकू जा न्हाचः व झी केरा दाइनं धयादी थें त जु, न्हाचः सब वर्डय् छगू छगू आखलय् मवंसे वर्डय् छगू छगू शब्दय् वने धाःगु थें त मम। अभ्यास गथे जुइ धयाः दिमागय् न्हाचः वयाच्वं। व यात ला व झीसं नक्सा मुक्तक चिचिनाखं धकाः व च्वयाच्वनेमाः, व नं अथे जूवनी थें जितः ताः, छाय्धाःसा तिनपानि तिन नं वयाच्वंगु दु नि ला हाइकुलय् न्हापा। तर वइत उलि मनूतय्सं असिं मजू। आः गु 5-7-5 धकाः झीसं रुल कथं, प्राकृतिक कथं झीसं थ्व हाइकुयात रुल कथं झीसं मानय् यानाः च्वया वयाच्वंगु। व हे ठीक थें च्वं, बरु मेगु शब्द तयाः याःगु खःसा मेगु हाइकु धायेगु सट्टा मेगु धाये नं ले सा बरु। झी नेपालं नं किसिमं छुं किसिमं न्हू किसिमं छगू वल धकाः धाये दइ ला थें ताः जितः। थुलि खः नि जिं धायेगु। तुइ छु नम्बर ला? तुइ दे सुनचन बा। थने दियो। ओ, तुम तो माइक नं लिका रे। मिलन। याद है मत। यक्व यक्व सुभाय्, थ्व प्रतिक्रिया निंतिं जिज्ञासा, न्ह्यसः व प्रतिक्रिया चाहिँ वःगु जुल। थौं नुगः मुना ल्याः 18गू, 18औं थौं ल्याखय् चाहिँ झी थौं हनेबहःम्ह सुरेश प्रधानजु मू वक्ता कथं थन झायादीगु जुल। अले नुगः मुनाया थुगु ल्याःया चाहिँ प्रत्यक्ष प्रसारण फेसबुक पाखें जुयाच्वंगु दु। नेवाः सूचना केन्द्र, मेरो विकली, अले चाहिँ लहना गु चाहिँ फेसबुक पेज दु। व पेज पाखें नं छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। छिकपिं सकसितं नं ज्वजलपा। अले आः थुगु चाहिँ थौंया नुगः मुनाया लिपांगु ई थ्यंगु दु। आः लिपांगु ई धइगु चाहिँ थुगु जिज्ञासा वयाच्वंगु दु। जस्तै थन विविध व्यक्तित्वपिन्सं चाहिँ, विभिन्न व्यक्तित्वपिन्सं चाहिँ थ्व हाइकु विषयलय्, अले हाइकु ख्यःया विषयलय् जिज्ञासा व न्ह्यसः नं तयादीगु दु। थन चाहिँ झी हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार चाहिँ थःगु ज्याया व्यस्तता कारणं चाहिँ झायादीगु जुल। आः थ्व न्ह्यसः व जिज्ञासाया चाहिँ लिसः बीगु पाः दु। थुकिया चाहिँ गु चाहिँ आः थन न्ह्यःने वःगु प्रतिक्रिया, जिज्ञासा, लिसः बीमाःगु चाहिँ आः लिसः बियादीत चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया नायः तक नं, नायः नं खत, अले थौंया ज्याझ्वःया मू वक्ता हनेबहःम्ह भाजु सुरेश प्रधानजुयात चाहिँ इनाप याना। सुभाय् धर्मजी। अखतं सुधीरजीया खँ न्यने धुंकाः जिगु दिमागं मेगु हे हानं बटन छगू चियाः मेगु हे लुखा चाल का। छाय्धाःसा सुधीरजी व जि छगू क्लासं थें नापं ब्वनाम्ह पति पासा। अले साहित्य ख्यलय् जि, वय्कः चाहिँ छु छु पास याये धुंकाः जि नकतिनि एसएलसी मब्यू पति जुल मला। अय्‌जुयाः चाहिँ साहित्य ख्यलय् चाहिँ जि उलि दाबी याये मफुत कि जि छुं नं साहित्य विधाय् चाहिँ जि कमेन्ट यायेत उलि सक्षम मनू मखु थें जिके व दु। छाय्धाःसा नेपाल भाषा मंकाः खलःया 1124 नं चाहिँ 1130 तकया बलय् व अवधि च्वतले नं जि साहित्य धयाः च्वयेगु चाहिँ मयाना। वयां लिपा छुं छुं कथं च्वयेगु जुल, गनं गनं वनाः चाहिँ हाइकु च्वयेगु चाहिँ जुल। साहित्यिक अध्ययन चाहिँ जिके गाःपति मखु, साहित्य विधा नं जि मखु चाहिँ। व नाप चाहिँ सुधीरजी, केदार दाइपिं सकलें चाहिँ स्वयेबलय् चाहिँ जि लिपांयाम्ह विद्यार्थी खः धइगु चाहिँ जिं धायेमाः। धाना नं जितः लुमं इन्द्रमाली सरं न्ह्याबलें नं धाइ, हाइकु विषयलय् हाइकु च्वये अःपु, हाइकु जीके थाकु। हाइकु च्वये तसकं अःपु, तर हाइकु जीके थाकु धइगु चाहिँ न्हाचः सुधीरजीं धाये धुंकाः चाहिँ अझै नं गनं गनं चाहिँ आः खतं जिं स्वयेबलय् जिं च्वयेगु हाइकु थें च्वं, हाइकु बांलाः थें च्वनी। तर आः वय्कलं धाःसां नं अब्जर्भर ला वय्कः जुयाच्वन। ज्यू, अब वय्कलं धयादीगु खँ 70% सेवा अप्वः जिं च्वयाच्वनागु हाइकु धइगु हाइकु मखु, सेनर्यु जुल धइगु मतलब फर्म्याट सेनर्यु हाइकुयात सेग्रिगेट यानाः चाहिँ झी न्ह्याःवनेगु खः कि, अब 5-7-5 जुल कि हाइकु हे जुयावनेगु धइगु चाहिँ व छगू स्कुल अफ थट जुल। वय्कलं धयादीगु चाहिँ सेनर्यु हाइकुयात चाहिँ कम से कम नं वयात चाहिँ सेग्रिगेट याये चाहिँ छगू चालनी छगू माल। छगू चालनी ला माल, उके चाहिँ थ्व हाइकु, थ्व जालि च्वय् लाःपति हाइकु अथवा सेनर्यु, जालि क्वय् लाः चाहिँ सेनर्यु अथवा हाइकु धइगु चाहिँ व मानक छगू, व नं ला मानकया छगू कथं जुल। व नं प्यासेज हो। अब वयात नं ला अब गय् याना या, छु याना या धइगु चाहिँ जिं स्वयेबलय् अले व प्रतियोगिताया खँय् चाहिँ जिमिसं लास्ट टाइम यानागु धइगु चाहिँ छकः जक यानागु दा, बौद्ध हाइकुया लागि चाहिँ प्रतियोगिता यानागु का। प्रतियोगिता निर्णायक चाहिँ परिचित दु, तर सुया हाइकु धयाः चाहिँ परिचित मदु का। व गय् कि उके जिं स्वयेबलय् न्यय् निम्ह हाइजिनपिनिगु प्रतियोगी हाइकु वःगु दु, उकेत चाहिँ सुया हाइकु धयाः चाहिँ मस्यू। व च्वयातःगु भाषां अथवा बिम्ब प्रतिबिम्ब उके प्रयोग यानातःगु नातां चाहिँ व निर्णायकपिन्सं म्हसीकूसा चाहिँ जिं मस्यू। तर व नां चाहिँ मखु, 1, 2, 3, 4 अथवा कोड बियाः छगू खः, उके यानाः चाहिँ व प्रतियोगिता यानाबलय् नं जिं स्वयेबलय् ला विवाद उके व खनेदु थें च्वं। उके मध्ये नं अब यक्व कथं लाइमलाइटय् वःपति एक्टिभिटी मखुयाः नं मवः जुइफु। उके यानाबलय् नं जिमिसं स्वम्हय्सित स्वंगू किसिमं चाहिँ PDF file चाहिँ स्वम्हय्सियां बियाः व नम्बरत चाहिँ तइबलय् चाहिँ यक्व अब प्लस माइनस 19-20 ला, गुलिस्यां 9 ब्यूगुलिं गुलिस्यां 8 बिल, 10 बिल व जुयाच्वनी, अथे हे दु। अब प्रतियोगिता यायेबलय् न्हाचः नं पुस्तां नं धयादिल, सुधीरजी थ्यंगु भचा लिपा थें च्वं। प्रतियोगिता यायेबलय् मानक थ्व थ्व कन्डिसनय् जक छंगु हाइकु चाहिँ इन्ट्री जुइ, मखुसा चाहिँ जुइ मखु धइगु चाहिँ व तयेत जिल। मखुसा मानकय् तयावनेबलय् धइगु चाहिँ अब थ्व बा आखः अप्वः जुल, छ आखः अप्वः जुल, छ कम जुल, छ व जुल धयाः चाहिँ मस्वयल धइगु चाहिँ उकियात अब कि मखुसा व धाये मजिल। 5-7-5 या फर्म्याटत मानय् याये हे धया मधाये माल मखुसा। मखुसा चाहिँ अब वयात चाहिँ मेगु फर्म्याटय् वनेमाल। अब वयात हाइकु धाये मधासे मेगु फर्म्याटय् वनेमाल, मिलनजी धाःथें मेगु धइगु चाहिँ अब सिलेबिक फर्मय् चाहिँ झीसं नं च्वये ज्यू, सिलेबिकय् च्वये ज्यू। तर 5-7-5 या आखः ग्वलय् मखु कि सिलेबिक फर्मय् च्वयेगु धयाः धाये फयेमाल। झीसं नं साउन्डया उके चाहिँ च्वये जिल, व धइगु चाहिँ झन्डै झन्डै शब्द शब्दय् ल्याहां वइ, व न्हाचः केदार दाइनं धाःथें तुं। तर शब्दय् च्वये खःसा एक्जिस्टिङ फर्म्याटत च्वये खःसा कोलम ल्युन पोइट्री धयाः दु, वयात कोलम ल्युन हाइकु नं धाइ, मला। कोलम हाइकु नं धाइ झीसं। अथे यानाः च्वःसा नं ज्यू। तर 5-7-5 या फर्म्याटय् च्वयेगु अभ्यस्त जुइ धुंकाः व 3-5-3 शब्दय् च्वयेत तसकं थाकु। जिं अनुभूति याना, मला। सायद कोलम ल्युनय् फाट्टाफुट्टा च्वयेम्ह जि हे छम्ह दु थें च्वं नेपाल भाषा ख्यलय्, मेपिं चाहिँ मखना। थःत चित्त बुझे याये थाकु, 3-5-3 या चाहिँ शब्द हे खः व, मला। व जूसां नं उकेत च्वये थाकु। केदार दाइनं 5-7-5 या चाहिँ शब्दया फर्म्याटय् वनेबलय् ला व 5-7-5 आखः ग्वःया च्वयेबलय् तसकं थाकु का। अय्जूगुलिं चाहिँ 5-7-5 या आखः ग्वःया धायेबलय् कि सिलेबिक धायेबलय् चाहिँ उके चाहिँ झी चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ हे वये फु। तर 5-7-5 आखः ग्वः धाये धुंकाः 5-6-5 त नं मान्यता मरु, 5-8-5 त नं मान्यता मरु, छुं नं कथं मान्यता मतये माल। मखु, सिलेबिकय् वनेगु धाःसा 5-7-5 सिलेबिक फर्मेटय् वयेमाल। व चाहिँ धाये फइ ला धइगु चाहिँ जिगु खँ खः मला। तर आः सहमतिया रूपं थथे याना वनेगु, अथे याना वनेगु। उकिं हाइकुया फर्मेट ला चेन्ज याये, धाःगु फाउन्डेसनया फर्मल इस्टाब्लिसमेन्ट 2007 धुंकाः सुरु ला 2004 लय् जूगु खः। 2007 य् धुंकाः इमिसं विभिन्न चरणया हाइकु फर्मेट त गुलि प्यझ्वःया हाइकु, गुलि निझ्वःया हाइकु, गुलि चाहिँ नन सिलेबिक हाइकु, गुलि चाहिँ वर्डया हाइकु, अज्याः अज्याः वयेगु दु। झीसं नं हानं मेगु, झीथाय् नं आः 3-5-3 या चाहिँ बाचिता धायेगु अथवा छु धायेगु पति वइच्वंगु दु। अथे हानं छु, मेगु 5-7-5 या हानं मेगु छगू धाइ दु, छु धाइ दु, अज्याः वइच्वंगु दु। व याये ज्यू मज्यू पति मखु। तर आः जिं स्वयेबलय् ला अझ नं आःया अवस्था, वय्कःयाके अध्ययन अप्वः दुसां नं सेनर्यु व हाइकुयात नं फरक मयाःसां ज्यू ला थें च्वं। तर आः कम्पिटिटिभनेसय् व खँ ल्हायेबलय् चाहिँ अझ सेनर्यु व हाइकुयात ला धायेमाल। तर हाइकुया जित हाइकुया चालनी चाहिँ, अब हाइकु व सेनर्यु चालनी चाहिँ छगू चाहिँ दयेकेमाः थें च्वं। विषय सुरु यायेमाल का, जिं क्वचाय्के धुंकाः का नं। विषय आया खँ ला, न्हाचः। विषय मिलेमाल। विभिन्न खँ दु, नेवाः हाइकु झीगु फर्म्याट दु। व फर्म्याट आः सुरुवात, शब्दं, आखः व थःथितिं धइगु थःत व सेनर्यु, हाइकु, अले धइगु खँ वयाच्वंगु। व चाहिँ झीगु चाहिँ थःगु चाहिँ झीसं नेवाः हाइकु झीगु फर्म्याट दु। व फर्म्याट झीसं त्याः व जक चाहिँ झी नायः भएर अनुरोध। आः तुइ रहे लिपा लात, मखु ला, थ्व खँ न्हाचः जुइ धुंकल। मखु, जिं खँ थुइ धुंकल। जिं खँ थुइ धुंकल। तुइ रहे लिपा ला धाल, थ्व खँ न्हाचः नं वये, हाइकु ख्यःया खँ मखु कि, नेपालय्, नेपाल भाषा क्षेत्रय् चाहिँ हाइकुयात गय् यानाः विकास याये धइगु चाहिँ खँ जुयाच्वंगु जुल, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ नेवाः हाइकु ख्यः नं ला 5-7-5 हे प्रतिपादन यानाच्वंगु दु, व फुक्कं यानाच्वंगु दु, न्हाचः खँ वने धुंकल, तुइ दाइ वःबलय् लिपा लात का। आः थ्व समग्र रूपय् चाहिँ हाइकु, खः, खः। आः चाहिँ दोहोरे यानादी मखु। आः एक मिनेट नं धयादिसँ का। आः झीसं चाहिँ न्ह्याबलें हाइकुया खँ ल्हायेबलय् व मानकया थःगु 5-7-5 जक तकनादीगु प्रयत्न यानाच्वना, मखु ला। जिगु ला रिक्वेस्ट यायेमाः छु धाःसा चाहिँ, जितः थ्व हाइकु बन्द, थ्व हाइकु त थथे जुयाः बांलात, थ्व हाइकु त थथे जुयाः बांलात, थ्व हाइकु धकाः धयादिल, तर थ्व हाइकु त थथे बंगय् नं दु। अले आयाम चेन्ज ज्यू। व छगू फर्म्याट ला। ज्यू, व ला ज्यू मज्यू पति मखु, तर जिं धयागु चाहिँ, आः कम्पिटिटिभनेसय् वनेबलय् चाहिँ व गय्‌कि नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ फेसबुक ग्रुपय् छिं 5-7-5 सिबें मेगु फर्म्याट धाःसा व इन्ट्री जुइ मखु, व सेनर्यु जूसां नं वनी, हाइकु जूसां नं वनी, मेगु छु छु जूसां नं वनी। गबलें गबलें आः व छगू सेन्टेन्सत ब्रेक याना वःगु जुल कि वइत चाहिँ करेक्टिभ मेजर स्वयेबलय् चाहिँ व मखुत, व मजिल चाहिँ, व जुइ। तर आः झी थन थथे यानाच्वनाबलय् हाइकु ख्यलं पिहां वयेबलय् ला जिगु थ्व छ आखः अप्वःसां नं हाइकु धायेमाल धयाः चाहिँ डिबेट याये जुल। जिं स्वयेबलय् ला व धायेगु खःसा यदि झीत 5-7-5 या फर्म्याट मजिल धाःसा मेगु फर्म्याट छगू हानं रिडिजाइन यायेमाल, अथवा थन सिलेबिकय् वनेमाल, सिलेबिक फर्म्याटं च्वये नु दुसा व नं ला हाइकु हे जुल। सिलेबिक च्वयेबलय् कि छाय् धाःसा नि जापानी भाषाया चाहिँ अब छ आखः धइगु चाहिँ यामा धाल कि पहाड जुल, व चाहिँ यामा धइगु चाहिँ छ आखः जुल। उकी चाहिँ झीसं ट्रान्सलेटेड फर्मय् अनुदित शब्द कायेबलय् चाहिँ पहाड जुल, हिमाल जुल, अज्याः अज्याः वइ। अब झीगु भाषां चाहिँ व म्याच मजुइगु खःसा वर्डय् नं व न्हाचः किरातय् नं धाःथें वर्डय् नं वने ज्यू ला, व नं स्वयेमाल। तर वर्डय् वनेगु फर्म्याट धइगु चाहिँ ज्या कलम ल्यूने धइगु चाहिँ व फर्म्याट वये धुंकल। व फर्म्याटत फलो यायेगु कि हानं झीसं 5-7-5 धयाः उकियात अभियान याये ज्यू मज्यू पति मखु। अब व याये धुंकाः चाहिँ, तर हाइकुया 5-7-5 या फर्म्याट धुंकाः झीके थ्व छ आखः अप्वः जुल, झीत नं हाइकु हे धायेमाः धइगु चाहिँ सुरेन्द्रं अब व मानक दये धुंकाः चाहिँ जुइ मखु। अय्‌त चाहिँ अले मुक्तकया प्यझं छाय् दयेमाः ले, निझलं नं मुक्तक चाहिँ जुइ नि। मला। अले छु छु शायरी धाःबलय् छु छु छाय् जुइमाः व, उके व मन्त कि छाय् शायरी जुइ मखु धाः कि उके नं मानक अज्याःगु हे खः। अज्याःगु कथं वयेबलय् चाहिँ थ्व खँत चाहिँ थुकथं ब्यानावनी। थ्व धायेबलय् चाहिँ आः थ्व हाइकु ख्यःया आःया गतिविधिया खँ चाहिँ 575 हे खः। उके पिने वनाः चाहिँ थ्व कम्पिटिसन याःसां थुके आः छगू निगू च्वय् क्वय् लाइ जुइ, मेगु खँ जुइ। तर आः सिलेबिक फर्मय् वनेगु धइगु चाहिँ आः तक व मदुनि। झीसं नं सिलेबिक फर्मय् च्वये ज्यू मज्यू पति मखु। अले ल्युन च्वयेबलय् चाहिँ आः 535, 353 नं ज्यू धयाः चाहिँ इन्द्रमाली सरया चाहिँ जिं स्वयेबलय् व लिटरेचरय् चाहिँ 353 या चाहिँ व आखः वःगु हाइकुया चाहिँ व केली ल्युनया फर्म्याट थें तुं। व केली ल्युनय् चाहिँ 535 या चाहिँ सिलेबिक फर्म्याटत चाहिँ व केली ल्युन धाइ। वइत चाहिँ गनं गय् वल खः मस्यू, 353 चाहिँ थौंकन्हय् बासिता नं धाइ, छु छु धाइ। अले झीथाय् नं व 353 त छु धाइ पिगय् हो। मखु, झी नेवाः भाषां नं धाइ। उकथं धयावनी दु। उइत चाहिँ फरक, इमिसं हानं बासिताय् हानं थःगु हे फर्म्याट दय्कातःगु दु। अज्याःगु फर्म्याटत चाहिँ मानय् याः मयाः चाहिँ थःगु खँ जुल। तर आः हाइकु, समग्र हाइकु विकास प्रवर्धन यायेत चाहिँ हाइकु ख्यलं नं याःगु जक नियम फुक्कसियां मानय् यायेमाः धइगु नं मरु। उइत चाहिँ परिमार्जन नं याये जिल, विकास नं याये जिल, परिवर्धन नं याये जिल, फुक्कं याये जिल। सुधीरजीया खँ चाहिँ आः थ्व सेग्रिगेसन फर्म्याटय् वनेमाः कि ममाः धइगु चाहिँ हानं छकः छलफल न्ह्याके माल। उके चाहिँ हाइकु थ्व खः, सेन्रियु थ्व खः धइगु चाहिँ धयाबी माल, धायेमाःगु खः। मखुसा चाहिँ जिं स्वयेबलय् ला आः व थ्व गु रिटेन जुयाच्वंगु उके, जिं उखुन्हु थ्व थौंकन्हय् उके छु, उके नं धयागु दु, 90% अप्वः चाहिँ हाइकु जुइ हे मजू। 10% अप्वः हे ला हाइकु दइ हे मखु, जिं स्वयेबलय् अझ उकिं नं कम जुइ। उके मध्ये सेन्रियु गुलि जुल, व जुल धइगु चाहिँ ल्याःखाना मजूसा आः यात 575 त घ्वाना वनेमाल। उइत चाहिँ न्ह्याका वनेमाल। आः अझ नं व इन्द्रमाली सरया खँ लिसः कयाः धाये, हाइकु च्वये अप्वः, हाइकु जुइके थाकु। उइत चाहिँ सव साफ जुल, जिं चाहिँ हाइकु छपु ला ब्वनेके माल है, ब्वना चाहिँ न्हाचः च्यापु च्यापु ला ब्वने मखुत जिं। थुके मध्ये मंगल दाइयात यक्व हाइकु छपु चाहिँ ब्वने जिं। अथवा सिधय्के हो। 2 मिनेट। निपु हाइकु ब्वने का जिं। छपु चाहिँ ज्योति तुलाधर म्याडमं यःगु हाइकु, थ्व चाहिँ मंगलनारायण जोशी दाइनं मे 3य् यःगु हाइकु खः थ्व। ग्यानापुसे च्वँ, ग्यानापुसे च्वँ। ग्यानापुसे च्वँ, जि कतः जूगु स्वयाः। ग्यानापुसे च्वँ, जि कतः जूगु स्वयाः, जि थःगु हे छेँ। ग्यानापुसे च्वँ, जि कतः जूगु स्वयाः, जि थःगु हे छेँ। अथवा मंगल दाइनं यःगु हाइकु धयाः जिं नोट यानातयागु दु थुके। मेगु छगू चाहिँ ज्योति तुलाधर म्याडमं जितः, जिं दकलय् न्हापां वाचन यानागु हाइकु मध्यय् जिं च्वयागु मंगल दाइनं यःगु पति, मेगु चाहिँ जिं च्वयागु ज्योति म्याडमं चाहिँ इन्करेज याःगु धाये माल, छंगु हाइकु तसकं बांलाः धयाः चाहिँ। आः व चाहिँ जिके कन्त मला। मखु, हाइकु हे कण्ठ वः जिके। भुनु भुनु खँ अंगलं जक ताइ। भुनु भुनु खँ अंगलं जक ताइ, माःथाय् मथ्यं। भुनु भुनु खँ अंगलं जक ताइ, माःथाय् मथ्यं। थुलि धयाः आः थ्व ज्याझ्वः क्वचाय्केत जिं धर्मजीयात माइक लःल्हाये, अले ज्याझ्वः क्वचाय्केगु सुरु याये। यक्व यक्व सुभाय्। छिकपिनिगु न्ह्यसः प्रतिक्रिया इपिं यक्व यक्व सुभाय्। अले थुके न्ह्यसःया लिसः प्रतिक्रिया अनुसार चाहिँ थःगु चाहिँ हानं थप प्रतिक्रिया बियादिल थौंया ज्याझ्वःया मू वक्ता हनेबहःम्ह भाजु सुरेश प्रधानजु। अले थन ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकसितं नं सुभाय्। विशेष सुभाय् चाहिँ थौंया ज्याझ्वलय् थःगु प्रतिक्रिया बियादीपिं हनेबहःम्ह शाक्य सुरेन, कविन्द्रलाल प्रधान, डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, मोहन गोपाल न्याछ्यों, केदार सितु, सुधीर कवि, मिलन शाक्य, अले दिलबहादुर चित्रकार। वय्कःपिन्सं गु चाहिँ दिलबहादुर चित्रकार। अले थ्व ज्याझ्वलय् चाहिँ गु प्रस्तुति अनुसार चाहिँ गु जिज्ञासा तयादिल। व हे जिज्ञासा अनुसार हानं लिसः तयेगु चाहिँ वातावरण दत। अले थ्व दौरानय् चाहिँ थौं हाइकु वाचन याःगु नं ज्या जुल। हाइकु वाचन थ्व दौरानय् चाहिँ हाइकु विशेष चाहिँ वाचन यानादीम्ह कवीन्द्रलाल प्रधानजुयात नं यक्व यक्व सुभाय्। अले जितः लागे जू चाहिँ छगू चाहिँ थौंया दौरा थ्व खँल्हाबल्हालय् चाहिँ विषय व प्रसंग भतिचा पिने लाःसां मोहन गोपाल सरं चाहिँ गु खँ धयादिल, त चाहिँ सापय् थ्यू का। व छकूचा चाहिँ जितः चाहिँ लिसः काये धाये मास्ति वः। झीसं च्वयेबलय्, झीसं खँ ल्हायेबलय्, झीसं छुं नं चिज, झीसं चाहिँ एक्टिभिटी याइबलय्, अझ थ्व साहित्य झन हे महत्त्वपूर्ण छु धाःसा चाहिँ झीसं सृजना याःबलय् साहित्य चाहिँ मेपिन्त थिल कि झीपिं चाहिँ सफल जुइ। व थीकेगु लागि चाहिँ च्वयेगु मखु कि झीगु चाहिँ प्रस्तुति थ्व जुइमाल, व थीगु जुइमाल। मला। वय्कःया चाहिँ गु चाहिँ अनुभव थः साहित्यकार मखु, कवि मखु, तर कविता च्वइबलय् चाहिँ सम्मानित जूगु खः। वय्कलं चाहिँ लेख च्वयेगु इच्छा हे मरु, पासाया निंतिं चाहिँ लेख च्वयादिल, तर न्हापालाःगु खः। व चाहिँ झी चाहिँ सकल चाहिँ साहित्य प्रेमीपिनिगु लागि चाहिँ झीसं प्रेरणा जुइ थें च्वं, व प्रेरणा झीसं कायेमाः थें च्वं। हाइकु च्वयेबलय् हाइकुया नियमय् च्वनेमाःगु झीगु छगू बाध्यता दःसा, व नियमत जक मधासे हानं झीपिं हासं गायेबलय् झीत छुट नं बियातःगु दु। इंग्लिशं च्वयेबलय् सिलेबिक च्वयेगु ला दय् दु। सिलेबिक नेपाल भाषां च्वयेबलय् हालात नं छाय्? सकलं अंग्रेजी च्वये दु, सिलेबिक हाइकु च्वये दु। नेपाल भाषां नं च्वये दु। अले नेपाल भाषां हाइकु च्वयेबलय् चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यलं नं गु चाहिँ नियम दय्कातःगु खः। व नियम दय्काः च्वयावनीबलय् जिं स्वयेबलय् खासय् थाकु मजू। झी नं छगः आखःया खँग्वः यक्व दु। झीके नं छगः आखःया खँग्वः यक्व दु। व खँग्वः छ्यलावनीबलय्, जिं च्वयेबलय् चाहिँ न्यागः आखः च्वयेबलय् नं न्यागू शब्द च्वयेत जिं न्यागः आखः छ्यलागु दु। अले न्हय्गःयुलि चाहिँ न्हय्गः आखः च्वयेबलय् नं व न्हय्गः आखः च्वयेबलय् न्हय्गू हे शब्द दु। धायेबलय् झीपिं नेवाःत नं चाहिँ अपाय्सकं चीमि मखु। शब्द छ्यलियुलि भाषाय् चाहिँ नेवाःत नं चाहिँ झीके छगः आखःया शब्द यक्व दु, खँग्वःत यक्व दु। अथे जुयाः चाहिँ झीपिं मेगुलिइ अलमल जुयाच्वंगु सिबें नं चाहिँ झीपिं गु चिजय् निर्दिष्ट दु, झीपिं गु विषयलय् केन्द्रीकृत दु, उके ध्यान तयावन धाःसा झीपिं चाहिँ याकनं हे सफल जुइ। नेवाः भाषां हाइकु च्वये दु, उकेत चाहिँ इंग्लिशं ट्रान्सलेट याये दु, जापानिजं ट्रान्सलेट याये दु, अन्य अन्य मेमेगु भाषां ट्रान्सलेट यानाः व हाइकु ब्वये दु। ब्वये दु झीसं, मखु ला। अले चाहिँ झीपिं सफल खः मखु धयाः चाहिँ अनं चाहिँ रिजल्ट क्यनी थें च्वं। अय्सा थौंया गु चाहिँ ज्याझ्वलय् हाइकु, अनं वया नेवाः हाइकु ख्यः विषयलय् चाहिँ गु खँल्हाबल्हा जुल। थुगु खँल्हाबल्हाया दौरानय् सकसिलं नं चाहिँ गु किसिमं चाहिँ ब्वति कयादिल, यक्व यक्व सुभाय्। लिपांगु इलय् चाहिँ जिं नं छगू हाइकु थौं तिनि, न्हाचः तिनि च्वयागु हाइकु, तर जिं स्यू थ्व हाइकु मखु। जिं नं स्यू थ्व हाइकु मखु, पूर्ण रूपं हाइकु मखु, थ्व स्यनीगु हे खः। थ्व चाहिँ गु चाहिँ घटना जुल, गु चाहिँ त्रिपुरेश्वरय् चाहिँ गु घटना जुयाः मनू चाहिँ आत्मदाह याःगु पति चाहिँ गु पति अवस्था जुल, व मनू सित, राज्यया लागि छगू चुनौती जुल, मखु ला। व विषयलय् चाहिँ छगू च्वयागु दु। गुलि सही जुल, गुलि गलत जुल, छिकपिन्सं स्वयादिसँ। थ्व हाइकु लिसे लिसे थ्व ज्याझ्वः क्वचाय्केगु अनुमति। सुभाय् बी। ना। ब्वति जू मखु ला। ना ल्वःमन, ब्वति दया। हरिभक्त। हरिभक्त। थौंको थ्व ल्वःमना ल्याः 18 चाहिँ च्यायु व्यवस्था यानादीम्ह, जलपानी व्यवस्था यानादीम्ह हरिभक्त ब्वति जुयात यक्व यक्व सुभाय् दु। अले हानं चाहिँ सुभाय् बीपिं चाहिँ थुगु लाइभ सेसन, गु लाइभ बीगु ज्या, फेसबुकय् लाइभ बीगु ज्या चाहिँ न्हाचःनिसें मदिक्क ज्या यानाच्वनादीम्ह झी रवि महर्जन जुयात यक्व यक्व सुभाय्। अले लिपांगु इलय् थुगु चाहिँ नुगः मुना चाहिँ नियमित रूपं चाहिँ थ्व ज्या यानाच्वनागु थाय्, थुगु नुगः तोलसा समिति, अले नुगः तोलसा समितिया सकलें पासापिन्त यक्व यक्व सुभाय्। वय्कःपिनिगु ग्वाहालिं हे थ्व नुगः मुना निरन्तर न्ह्यानाच्वंगु जुल। अथे जुयाः चाहिँ थुगु ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ ग्वाहालि यानादीपिं नुगः मुनाया टिम व सकलें चाहिँ सकलसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व चाहिँ हाइकु धयाः थौंया ज्याझ्वः क्वचाय्केगु जिं अनुमति फ्वनाच्वना। हाइकु दु, जिं न्हाचः नं धया थ्व हाइकु हे मखु धया, मखु ला। तर थ्व चाहिँ जिगु छगू अभिव्यक्ति जक खः। कानुनी राज्य, कानुनी राज्य गरिबी जुल श्राप। कानुनी राज्य गरिबी जुल श्राप, म्वाःमाकं सित। कानुनी राज्य गरिबी जुल श्राप, म्वाःमाकं सित। सुभाय्। ज्याझ्वः क्वचाल। ज्याझ्वः क्वचाल। सुरुइ अनुमति। ज्याझ्वः क्वचाल।